अने कर्म रे ने कमाई रे मेल वे। अरे। कोई देखे भाई, हूँ धन भेळो कर दूं। हाँ। ओ वस रो काम नी है। हाँ, कोनी मारे। दो हगा भाई, एक भाई तो गांव में फरे न, कोई बात री कमी नी, हाथ ही हुक। अरे। नैनकी बाई रे थोड़ो घर में कसालो। खमा। जो गांव रा कोई जावे माळवे। अरे। अन ओई हंबियो टाबरों लेन माळवे। खमा। अने के रे हमें माळवे जाऊं, 12 महीनों पाछा आऊं। अरे। जेड़े मोटोड़े भाई हूँ तो मिलन जाऊं। अरे। भाइयों भाइयों रे प्रेम हो। खमा। ओ गयो मोटोड़े भाई रे घरे, भाई घरे हो कोई। अरे। आधो घंटो बैठो रियो, उन्हें है वा भाभी मारे जोड़े वे के। वा के आओ देवर जी थे आया, पण थोने जिमावत पण मारे सूलो ने परात ने हवली लेन उड़ गई आकाश में। अरे। ने बैठे बैठे अरे सो आई रे मारी माँ रे जोड़े मारी भाभी है। खमा। उठूं रवाने होयो, घरूं ढाणियूं निकलियो, 2 किलोमीटर निकलियो, हमें मोटोड़ो भाई मिलियो। अरे। भाई मिलतो ही उन्हें झरा झरा आंखों में आंहू पड़े। अरे। मोटोड़े भाई के रे गेला, यूं रोवे क्यों? खमा। रोवे क्यों? हूँ तो भाई थानू મળવા आयो तो, जाऊं टाबरों लेन माळवे। अरे। देखो पाछा मोड़ा आऊं, मैं भाई हूँ મળે न जाऊं। खमा। पण थे तो घरे होता कोनी, मारे भाभी कह्यो के थाने देवर जी जिमावत, पण है सूलो ने परात ने हवली लेन उड़ गया कर। अरे। तो के गेला थू रोवे को, ने है ले जको लेन उड़ गई वेला। अरे। तू बे अठे, बड़ले री छाया मूं हमार आऊं। मोटोड़ो भाई गयो गोडों बिच में माथो घात न मोळो पड़ बैठो। अरे। लुगाई कयो, आओ मारे पीर गया ता नी मोळा कीकर? हाँ। आओ मारे पीर गया ता नी मोळा कीकर? अरे। लुगाई कितनी लड़ती वे न थे पीर और पक्ष री बात कर दो तो 1 मिनट में ठाडी एम पोणे। अरे। उणे के थारे पीरियां री कहूं बात करूं, काले लायणो लागो तो हैंग पाछे उतर गयो। ओहो। खाली मिनख मिनख बसिया। अरे। अन आज आपे हूँ और कोई मदद करो, सहायता करो तो आपरे वही जणो पाछो पहुंचा दे, वाणो राखे तो है कोनी। अरे। तो है कीकर कोनी, मो 16 किलो रो घी रो डब्बो भरियोड़ो पड़ियो। खमा। ओ मोटोड़े भाई कहे, काले घी घातनो कहे जणो के टीपरी हुई घी कोनी। अरे। आज 16 किलो रो डब्बो पड़ी, लाव डब्बो बारे। खमा। हमें बळद गाड़ी जोती ने माथे है तीन तो बाजरी री बोरियों भरी। अरे। और तीन ही गहूं री। खमा। एक गहूं री बोरी थी, हुतली खोल परी, मो 50,000 री गड्डी घाती। नोट कड़किया। अरे। सोन सोने आपरे घरे धणी कोई मारे भाई खोली ने ले। खमा। हमें तीन तीन सब बोरी भरी धान री, माथे 16 किलो वालो घी रो डब्बो। अरे। अने भाई लेन गयो गाडो, बळद नीचे बैठो यो भाई ने नैनकी ने के ओ थारे गाडो, बळद गाडो ही थारे। अन ओ सब बोरी धान, कठी माळवे जावा री जरूरत है नी। अन थारी भाभी सोन सोने गहूं वाली बोरी में रुपया 50,000 भळे घातिया गड्डी। अरे। ले जे रो लूण मिर्च लावण ने थारे 12 महीना खूटे कोनी। खमा। अन पाछो जान गोडों बिच में माथो घात नैनक्यो भाई, मोटोड़ो भाई, मोळो पड़न भळे ओंगणे बैठो। अरे। लुगाई के आओ मारे पीर गया ता, गाडो भरन धान रो भळे मोळा कीकर? खमा। के मोळा कहूं ओ टाबरों री माँ, थने बात कहूं करूं। हूँ आधे टेक गयो ने हवली ऊपर मारियो झपाटो। अरे। बळद गाडो ने हैंग लेन उड़ गई आकाश में। खमा। के गेला, वो थारे भाई ने माल देन आया रा। के क्यों, मारे भाई ने जिमावण हारू सूलो ने हवली देन उड़ गई। अरे। भाइयों भाइयों रे तो प्रेम में कैसो बाप सूं वैर, कैसो भाई सूं झगड़ो। झगड़ो। अरे कैसो नीच को संग, कैसो ऊंच घर हासो। हासो। अरे कैसी वेश्या की प्रीत, कैसो वैरी घर वासो। वासो। अरे बहता नाग नी छेड़िए, पूंछ पटक पासा फिरे। अरे। अरे बेताल कहे सुनो नर विक्रम, इतरा काम मूर्ख करे। मूर्ख करे। नहीं, कोई आया महाराज कथा करे। अरे। कथा वाले तो कथा में मिनखों ने टाइम कम ही मिले, लुगायों जावे कथा में। अरे। वो घणा ढूलका ढूलका जावे लुगायों रा। खमा। एक बाई बाड़ माथूं निके दीनी। अरे। हेलो कियो लुगाई ने, आए बाई हिदूर जाओ? तो के बापजी महाराज आयोड़ा कथा करे तो कथा हुणने जाऊं। अरे। तो उणी लुगाई के आए बाई मने लेन जाओ कनी। खमा। तो उणी लुगाई बीजोड़ी के थने कहूं माथे उपाड़नी, थू ई मोरे लारे लारे आवरी। आवरी। रोज जावे कथा में, वे तो व्यासपीठ रे नेड़ी बैठी। अरे। वा लुगाई पहली बार गई तो हेंगू लारी लारी बैठी। खमा। जेड़े महाराज व्यासपीठ माथूं बैठो बैठो कह्यो कि धरती रे माथे अरे। भगवान है। खमा। तो माँ और बाप। इणे लारे बैठी बैठी कोन पकड़िया दोई। अरे। कि महाराज बात होळे आना कही। खमा। माता पिता री सेवा करणी। अरे। माता पिता री आज्ञा रो पालन करणो। खमा। पछे महाराज पाछो कह्यो। अरे। कि माताओं बहनों बैठी हो। हाँ। लुगाई रे लिए घरो धणी है वो ईश्वर है, भगवान है। अरे। लुगाई रे लिए पति है नी, वो परमेश्वर है। खमा। भगवान है। अरे। पति री हमेशा सेवा करणी। एने भले कोन पकड़िया के हम कही महाराज तो बात तो होळे आनो। होळा आनो कही। अरे। जेड़े महाराज भले व्यासपीठ माथूं कह्यो। खमा। के माताओं बहनों बैठी है, अपणे मारवाड़ में एड़ो सिस्टम है, माइतर होया करे चार। चार। किता? चार। चार। जको के हऊ होरे री सेवा करणी। अरे। इणे लारे बैठी बैठी भळे कान पकड़िया के बात तो हम कही महाराज होळे होना कही। अरे। भाई ज्ञान तो होतो जको सब आयो रो। आ गयो। वा कथा पूरी हुई, प्रसाद देन लुगाइयों तो रवाने होगी ने वा एकली बैठी। खमा। टेंट में। अरे। महाराज पूछ्यो, बाया हैंग गी परी, थूं कीकर बैठी? अरे। के बाबजी, हूँ यूं बैठी, थे बोला रो तो मारे एक बात पूछनी। अरे। तो बाया पूछ ले। तो हम थे जणो कई तो मोने कहन छूटणो पड़े, बाबो कह छूटे, बळद बह छूटे। अरे। कई कहणो बाया? के बाबजी, आप कह्या हो कि माता पिता री सेवा करणी। खमा। मारे हमज में आई री, मारे पीर जाऊं पासी जणो माता पिता री सेवा घणी करूं। घणी करूं। अन पछे आप कह्यो है कि पति ईश्वर है, पति परमेश्वर है, भगवान है। अरे। घरे धणी री सेवा करणी। तो मारे घरा धणी बाबजी एवड लेन गयोड़ा एमपी सरावणा में। अरे। पाछा घरे आई जणो घणी करूं घरे धणी सेवा। खमा। पछे आप कह्यो है कि हऊ होरे री सेवा करणी। अरे। जणो बाबजी हऊ तो मारे संसार है ही कोनी। ओ। तो मने कई कहणो पड़े। खमा। महाराज के बेटा संसार में नी है तो मूर्ति घड़ा दे। अरे। पछे थारे हऊ री सेवा कर। इणे के ज्ञान आयो रो, आ उठूं हुई रवाने। अरे। बेती बेती हरूप जी ने विचार कियो। खमा। मन में घड़े न भोंगे। अरे। के मूर्ति घड़ाऊं माटी री। खमा। आळे में बेणाऊं। हाँ। अन नैना एड़ा टाबरिया रमता आवे। अरे। एड़ा हरूपिये जेड़ा न। हाँ। अन मूर्ति नीसी परी पटके। हाँ। कान परो टूटे। हवे। आंख परी फूटे। अरे। नाक परो टूटे। खमा। तो खंडत मूर्ति पूजा रे लायक वे कोनी। इणे के रे कीकर करो? जेड़े इणे विचार आयो। अरे। के मारे पीर री, मारे बाप रे घर री कोंसी री थाळी आयोड़ी दायजे में। अरे। उणी किनी बाप रो ही बंट है कोनी। उणी मूर्ति घड़ा दो तो कोई भागे न कोई करे। टूटे। वा कोंसी आळी थाळी लेन गी कंसारों री बां में। खमा। अन कंसार ने कह्यो, मारे इणी बढ़िया मूर्ति बणावणी। अरे। फूटरी केड़ी बणाओ? गोल गोल आंखों, तीखो नाक। के हाँ। थे पइया दो, क्यों नी बणाओ? तो कोंसी रो ताव हमेशा रात रो आया करे, कोंसी रो दिन रो ताव नी आया करे। अरे। के सुबह आजो, थारी मूर्ति तैयार। अब सुबह गई, मूर्ति घड़ियोड़ी मिली अने बड़े प्रेम हूँ मूर्ति है उपाड़ लेन गी घरे। खमा। अन पछे हरूप जी लाल सफेद कपड़ो लाई। हवे। हाँ, अन पछे गंगा जल रो छोंटो नोख पवित्र कर। अरे। अन वो कपड़ो बिछा न आळे रे मों मूर्ति विराजित कीधी। अरे। हमें उण मूर्ति री करे सेवा। खमा। जको अगरबत्तियों रा पुड़ा पुड़ा जगावे भेळा भेळा। अरे। अन एड़ो प्रेम जागो जको उण अगरबत्तियों धुआं मूर्ति ने काळी कर दी, इतो प्रेम जागो। अरे। जेड़े घरो धणी कदी तो घरे आवे के। खमा। घरो धणी घरे आयो, उन्होंने कह्योड़ो हो, घरो धणी ईश्वर है, घरो धणी भगवान है। अरे। जणो है, ते जणो माह पोह रो महीनो हो। हाँ। अने गरम पाणी कियो। अरे। अन घरे धणी लक्स जड़ो, डव जड़ो कोई हाबू लान हिनोन कराए। अरे। प्रेस कियोड़ा कपड़ा पहराए। खमा। अन आई बिसायत कर बाजोट लगा। अरे। अन पछे एक बाटके रे मों सा न राब न ऊपर बाजरी रो होगरो। के पति देव भोजन जीमो। खमा। घरे धणी वो होगरो लियो आगो। हाँ। का वटकी भरियोड़ी सा राबो। अरे। इने बैठे बैठे री आई। खमा। इने कह रे, हूँ 6 महीनों घरे आयो। हाँ। अन थे वटकी में सा राब लेन आई है। अरे। हमें होगरो सूरूं सा राब ढुळ जाई। खमा। तने शर्म नी आवे? मारे दायजे आळी थाळी कठे, थाळी? अरे। होळे कह जणो कई नी, उणे प्रेम जागोड़ो हो। खमा। उणे के उणी तो थारी माँ बणाई, थारी माँ। अरे। मारो कह्यो न घरे धणी री आई। हाँ। आज तो थे थाळी री माँ बणाई, वारे लोटे रो बाप बणा दे। अरे। एड़ी लुगाई मारे सहीजे कोनी। पड़ियो बूकिये हाथ। खमा। अन वा मूर्ति भेळी। अरे। थरड़न लेट गयो 18 किलोमीटर। अरे। छोड़ ना आयो के खाल परी काढूं, घरे परी आई तो। खमा। आज तो तू थाळी री माँ बणाई, वारे लोटे रो बाप बणा दे। अरे। एड़ी लुगाई मारे सहीजे नी। ओ घरो धणी घरे आयो रो न आ में अंधारी रात। खमा। अन कोई ए बणलो उने नीचे सिमट रो ओटो। अरे। माथे कोई घोड़ा मेलियो ला बड़िया रे, कोई भोमिये जी रो, कोई मोमे जी रो थान। खमा। आ छड़ी उण ओटे रे माथे। माथे, इने के रे अठे ही जंगली जानवर खा जाए। अरे। आ सड़गी उण बणले रे माथे। अरे। एक हाथ हूँ डालो झालियोड़ो, एक मूर्ति खाक में दबायोड़ी। खमा। तो नींद हुख में आवे, दुख में आवे। अरे। नींद तो बड़ी हुळी माथे आ जावे। खमा। अठूं इने नींद री झपकी आई। अरे। अन अठूं ए बाबा सोर आया चार। अरे। धन री पोटकियों लियोड़ी ने उणे मोमे जी रे ओटे माथे नोखी। अरे। सोरों में मोट सोट वे, सोरों में कोई मुकरतम होया करे, सरदार किंग होया करे। हाँ। सोरों रो सरदार हो, उणे बीजोड़ा सोर के हमें धन रो करो बराबर बंटवाड़ो। अरे। पण देखो, रोम राखन बंटवाड़ो करजो, नी तो माथे बीजळी पड़ जावेला। खमा। हमें सोरों रो किंग हो, सरदार, वो बंटवाड़ो बेटो करतो ही हो धन रो। अरे। जेड़े खाक मूं ढीली हुई मूर्ति जको वा पड़े नीसी। हाँ। कोसी तो बाजे घणी के। अरे। वा डाळों रे आपड़े पड़े खणा ना ना खणा ना बाजिए। अने सोर नाटो एक, नाटो दूजोड़ो के बीजळी पड़े माथे। अरे। भड़ाभड़ बाजे भाटों री, हमें भरम रही कोई नाटों री। नाटों री। आए भड़ाभड़ बाजे भाटों री, हमें भरम रही कोई नाटों री। अरे। सोर तो गया परा। खमा। मूर्ति जान धन रे माथे पड़ी। अरे। अन सत रे वास्ते वे इतना अडग रह्या। ओहो। राजा हरिश्चंद्र, तारावती, कंवर रोहितास। अरे। लेकिन सबूं बड़ो दान बतायो, वो राजा मोरध्वज रो दान बतायो। क्योंकि राजा मोरध्वज आपरे बेटे ने अरे। सिंह रे वास्ते शिकार शेर नोक देवे। अरे। क्योंकि बेटो ही आज्ञाकारी वे तो। हाँ। कवि लिख्यो है, कर री शमशेर सरी सुन कोसर मेरी बात, बात। और दुनिया के दिन ऊगसी भोर भई है परभा। भोर भई परभा, सुन मेरी बात दादी। अरे। तीनों मिल मतो कियो, गया है गूंगों री गादी। शमशेर वे रात नु उड़े। हाँ। दिन उगे पछे दिखे कोनी। अरे। शमशेर के कोसरी कने गी, आओ कोसर मासी। हाँ। दिन उगे के हाची बात है कूड़ी बात? अरे। कोसरी के बाया, मैं दिन उगोड़ो देखियो कोनी। तो किने पूछो? कि अपने बूढ़ा माजी बैठा है। हाँ। बड़लों रे ऊंधी लटक्या करे बागलों। अरे। बागल कने के, बागल दादी, दिन उगे हाची बात कूड़ी बात? हाँ। बागल के बाया, हूँ तो बूढ़ी होगी। अरे। मैं कदी दिन उगड़ो देखियो नी। तो किने पूछो? कि अपना राजा है, उन्हें पूछो। अरे। तीन मिल गी गुग्गू राजा कने। खमा। गुग्गू राजा ने दिन उगे पछे दिखे कोनी। औंधे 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 री लकड़ी, औंधे पकड़ी खड़िया उजड़ जाए। जाए। कर री शमशेर सरी सुन कोसर मेरी बात। अरे। दुनिया के दिन उगसी भोर भई है परभा। परभा। अरे भोर भई परभा, सुन मेरी बागल दादी। अरे। तीनों मिल मतो कियो, गया है गूंगों री गादी। बिन देख्या बातड़ी मैं कैसे कह देत। अरे। तुम तुम्हारे घर जाओ, दुनिया रे ससपेत। अरे। और दुनिया रे ससपेत आंधले धूम मसाई। अरे। अरे कहे कबीर सतगुरु बिना गहलो सूझे नाई। राजा बलि जिको ने शुक्राचार्य हमजावे। अरे। क्योंकि राजा बलि रा गुरु आ शुक्राचार्य मुनि। अरे। राजा बलि राजा विलोचन रा बेटा हा और विलोचन राजा भगत प्रहलाद रा बेटा हा और भगत प्रहलाद बेटा हिरण्यकश्यप रा हा। अरे। इयों री कुड़ी में और वोरे बेटा हा बाणासुर। अरे। और थेट हूँ महादेव रा भगत बणियोड़ा आया, महादेव री माला फेरी। अरे। और जगह जगह जान भगवान हूँ है भेटी खादी, भगवान हूँ वैर राख्यो। हिरण्यकश्यप भी आपरे मुल्तान में कह्यो, मारी नगरी में राम रो नाम नहीं लेनो चाहिए। अरे। तो राजा बलि 99 यज्ञ किया, 100मो यज्ञ हरू कियो। और 100 यज्ञ अगर पूरा हो जावे तो इंद्र रो राज प्राप्त हुए। अरे। तो भगवान रो सिंहासन डोलण लागो और भगवान एक है 52 आंगली देह धारण करी। अरे। बावनिया बणिया, हाथ में एक लकड़ी रो डंडो लियोड़ो, एक हाथ में कोई कटोरो लियोड़ो। अरे। अन उठे यज्ञ में पधारिया। तो उठे तो मिनखों री भीड़ वे, यज्ञ वे उठे तो। अरे। पूछे रे, फरे की रे भाई, जीमणो है? कि हाँ भाई, जीमणो तो है, घरो धणी बुलाओ। तो के घरे धणी कहूँ करणो, जीमे कणी, मैं जिमाऊँ कणी। अरे। भगवान बावनिया बणियोड़ा के नहीं भाई, मने घरे धणी बात करो। राजा बलि आन हाजर हुआ, बोलो महाराज, थे मुंडे मोंगो जको थाने दोन देऊं, थे जीम लो। जीम लो। के नहीं, मैं मोंगू अन तू देतो वे तो पहला मने हाथ में संकल्प भरा। अरे। जारी रे राजा बलि संकल्प भरावण लागा और उणरा गुरु आज शुक्राचार्य मुनि देखियो मारो सेलो है, डूब जाए जणो है, जारी रे मों, नाली रे मों, डेडरे रो रूप धारण करन गुरु महाराज आ गया। भाई, पाणी नी आए तो इनो संकल्प भरीजे कोनी। अरे। पण उठे मिनख घणा, किने कह्यो कसरो आयो नाली में, गोदो दियो, डाब वे न, डाब रो घास, उण तिनको घास गोदो दियो, जो आंख फूट गई डावोड़ी और उणने मों पाणी आयो हाथाळी में और संकल्प भरीज गयो। भाग पूरब ला उदय हुआ, मन जासण आयो ईस। अरे ऊपर हाथ कंगाल को, तले हाथ जगदीश। भगवान नीचा हाथ वांडिया और के बोलो महाराज। अरे। के बीजो मने कोई वस्तु री जरूरत नहीं है, मने सहीजे अठे 2.5 पामड़ा जमी। अरे। के महाराज, मैं तो देखियो हीरा पन्ना मोंगो। हवे। हाथी घोड़ा मोंगो। अरे। अरे महाराज, आ मंगली माँ तो घणी है, सटे जाओ जटूं 2.5 पामड़ा थे तो झोपड़ी बनावण हारू माप लो। अरे। भगवान मन में मार सके के क्यों होच करे, थने तो इतरे हूँ हिसकी आय री। अरे। डोकरे देह बधाणी शुरू की है। खमा। आय माथो मेर सुमेर, पग प्याले प्रठिया। अरे। आय माथो मेर सुमेर, पग प्याले प्रठिया। खमा। अरे प्राग वडे रे पौन, कीकर समायो सांवरा। डोकरे देह बधारी है। खमा महाराज। का तो मारो वचन पूरो कर। अरे। नहीं तो सत हार जा। खमा। अरे हाथ में लकड़ी रो डंडो हो नी, वो ही हाथे हाथे बधे, उने कोई जड़ो नी, कोपड़ो नी, कोई पतियो नी। अरे। बड़ सेव्या बड़ होत है, बो 52 भुज डंड। डंड। अरे कर से पकड़ी कांबड़ी, वो जाय लगी ब्रह्मंड। अरे। अरे बड़ा होत क्या बैर है, हरिजन पकड़े हाथ। हाथ। अरे दादू लकड़ी यूं बढ़ी, बिन कूपळ बिन पात। पात। भगवान के वचन कर पूरो। अरे। राजा बलि के महाराज, बीजो मारे कन तो कोई सामान है नी। अरे। मैं 99 यज्ञ किया है। खमा। आ पांच तत्वों री देह है। अरे। मैं इने सत हूँ अधर खड़ी कर सकूं। अरे। आधो पांवडो थे इण माथे दे दो। खमा। भगवान डावड़े पग हूँ लात दीनी। अरे। मेल दियो हातवें प्याळ। लगाई जोर हूँ रसड़को। अरे। भली के मन सीती पड़ी रहे, हरषीती तत्काल। काल। ऐ मन सीती पड़ी रहे, हरषीती तत्काल। अरे। अरे बलि जावतो स्वर्ग में, प्रभु पठा दियो पाताल। पाताल। इनी नींद खुली। खमा। अने इने अड्डा रे गाडा होश कियो। अरे। ड, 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 मारे हऊ रे कठे लागी। ओहो। बाळियों रे लागी, हाथ रे लागी, माथे रे लागी, यूं होश करती करती बणदे माथूं नीचे उतरी। अरे। जेड़े हऊजी रे लागे कहूं, हऊजी धन माथे कब्जो कियोड़ो। खमा। अब आधी रात रो टाइम हो। अरे। इने कह्यो रे, हमें रात रो अठे बाप ही कोई देखे कोनी। देखे कोनी। पहला माताओं बहनों ओढ़ना ओढ़ती, बाड़मेर रा ओढ़ना आवता जाडे कपड़े रा। अरे। ओढ़नो कियो ओठे रे माथे पादरो। खमा। वो धन भर परो, मूर्ति नी बोंधी हाथे। अरे। गोंठड़ी उपाड़ 4 बजे रो टाइम। खमा। घरे पहुंची। अरे। अने हेलो कियो, भूरिया रे काका। तो लुगाई री आवाज घरो धणी ओळखे कोनी। ओळखे। के थू पाछी आई री, थाळी री माँ बणाई, वारी लोटे रो बाप बणा दे, पाछी आई री। अरे। अरे के थे हाका मती करो, थोरी माँ तो कर दिया न्याल। न्याल। है के थोरी माँ न्याल ऊपर कर दिया। हाँ। तो रिपिया तो थे दोनों काले मिनख ने हकरा लागे। अरे। अरे बाजार में जाजो थे बेते 10 रो नोट हमें करजो, कालो ततंग आदमी फरतो हुए, बेटो फट लई रो। अरे। रिपिया तो काले ने बढ़िया लागे, वो तो हमजणो मिनख हो। खमा। धन री गोंठड़ी मोय लिए, अन पछे ते जणो एक गजदर बुलायो। अरे। बढ़िया मकान बणावणो शुरू कियो। हाँ। बढ़िया रोल पीस लगा लगा। अरे। हाँ, और थोरे जेड़ो हरूप जी 5000 रुपया देन मेले बाजार में और सामान लेन आ दो। हाँ। बेटे 4000 रो सामान लावे ना, 1000 रुपया बेटे जेब में घाल दे तो ही पूछे ही कोनी हिसाब। अरे। क्योंकि पयो री परवाह नहीं। खमा। जेड़े एक पहाड़ एक लेती बाई, वा आई के बाई, ये पांच ही आंगलियों घी में की करे? हाँ। ये पिसोला कीकर करो? अरे। तो के गैली, मारे तो हऊ रा परताप वे। तो के गैल की थारे हऊ ने गी ने 20 साल होया। अरे। कि मारे हऊ 20 साल होया गी, आ देख ले मूर्ति बणाई ने करूं सेवा। सेवा। प्रेम। हाँ। जणो मारे तो हऊ जी कृपा कीनी। अरे। तो गैली मारे हऊ तो जीवता बैठा 95 बर रा। खमा। तो के थू ही कर थारे हऊ री सेवा। सेवा। पछे के थारो मेह उपड़े जणो थारे घर धणी कहजे थारो पकड़ी बूकियो। हाँ। थू पकड़जे थारी हऊ रो बूकियो। अरे। अन उठे बड़लो है 18 किलोमीटर माथे। ओहो। उठे माथे साड़ दे 12 बजे रात रो धन मिले। अरे। हमें वा देखा देखी बेटी सेवा करे धन रे ठोका। खमा। कणो ही जावे बाजार में लेन आवे सेव। ओ। तो 95 बर रा डोकरी सेव दांत नी मुंडे में। अरे। मुड़मुड़ान ढाळे। हाँ। कणो ही लियावे केळा। जो केळो भले ढळे पण मुड़मुड़ा। अन कणो ही हरूप जी लियावे पपीता। अरे। जो दांत नी हपड़ा पपीतो निकल जावे। हाँ। इने के रे मारी बींदणी एड़ी सेवा कीकर करे? इने कोई बापजी पूरनाथ जी जैड़ा गुरु मिल गया। अरे। का मारी मौत आई री घोड़े सड़ियो रे। ये डोकरी विचार करे। जेड़े मेह नोंदी कदी तो उपड़े के। अरे। मेह नोंदी उपड़ी अन घरे धणी ने केड़ो, घरे धणी बापड़ो धूजे। खमा। डरतो लुगाई हूँ। अरे। उणे पकड़ियो घरे धणी इने लुगाई रो बूकियो, इणे पकड़ियो आपरी हऊ रो बूकियो। अरे। हमें खांसियों लियो जावे जको हिणियान बूढ़ी डोकरी लागे, 95 बड़ी डोकरी रे। वा लागे उड़ी जे पग न करे उर्र, अरे के हऊजी थोड़ो गाढ राखो। हाँ, ऊभा रहो। के उर्र, के हऊजी थोड़ो गाढ राखो। अरे। यूं करते करते बड़ले उठे छोड़, घरो धणी तो पाछो आयो रो। हाँ। इणे बेटी देखा देखी धन रे ठोका गयो, पागोतिया दे दे हाथों। हाँ। अन डोकरी साड़िया बड़ले रे माथे। माथे। हमें कईड़ो 12 बजे धन मेली। अरे। बराबर घड़ी में तीन ही कोठा भेळा होया। खमा। अन लारूं दियो डोकरी ने धक्को। धक्को। नीचे पड़ते ही सिमट रो ओटो, पड़ते ही प्राण मुक्त। अरे। नीचे उतरी जाओ तो कीड़ियों बे मुंडे में। खमा। सुबह गांव पूरो हो गयो भेळो। अरे। ओ इयो की करो यो? इयो की कर कहूं, प्रेम हूं सेवा करे, उन्हें आनंद वे, बीजो देखा देखी इयो करे, जको रे खाड़ो घर भरी जावे। अरे। गांव होयो भेळो। तो प्रेम री बात है। अरे गुरुजी रा वचन सदा फल मीठा, खारी खारी वस्तु खावो मती। मती। अरे पोणी माथे दाता पत्थर त्यारिया, उण धणी ने भूलो मती। पण बळी बळ घणो। हाँ। भगवान री डावोड़ी टोंग पकड़ दी, 4 महीना बारे को आवण दिया। अरे। रसातल में। उण टाइम लक्ष्मी जी अठी अठी फरे ने ब्रह्मा जी कने गया के मारे घरां धणी कठे? हाँ। नारद जी ने पूछ्यो, मारे घरां धणी कठे? नारद जी कह्यो, मने हेंग एड्रेस पतो है। अरे। के कठे? के रसातल में बलि पकड़ियोड़ो बैठो है, आवा को देन। हाँ। तो के नारद जी ने लक्ष्मी जी के थे जाओ कने छोड़ान लाओ कने। अरे। नारद जी कह्यो, इतरो मने कने टाइम है कोनी। है कोनी, थाने एक युक्ति बता दूं। हाँ। स्कीम बता दूं। अरे। के केड़ी? के केड़ी कहूं, बलि रे हाथ रे डोरो बांध दो, बलि ने धर्म भाई बणा दो। अरे। देखो थारे घरे धणी ने छोड़ दे। छोड़ दे। रक्षाबंधन रो दिन हो, राखड़ी पूनम रो दिन हो। अरे। जान राजा बलि रे हाथ रे डोरो बांधियो। हाँ। आज ही देख लो, आपणे माळी बांधी नी ब्राह्मण हाथ रे ऊपर है। जो बलि रो मंत्र बोलिया करे। अरे। और बलि ने भाई बणा और बलि दोई हाथ फेर ने लक्ष्मी जी माथे बहन कहन बतलाइए। अरे। के बहन थने अठे दऊं कहूं। हाँ। टाइम लक्ष्मी ददसुत के नीके बच्चे भीलू सुत के 20। 20। अरे वो मांगत है राज काम न श्याम करो बख्शीश। हीरा लो तो लाख दूं, मोती दूं 10-20। अरे। अरे ये तो जग में एक है, मैं क्या करूं बख्शीश। दद के समुद्र ने। हाँ। और समुद्र रो बेटो है मोती। मोती। अन आपणे आंखों में होया करे मोती। मोती। कि थारे न मारे आंखों तक ऊभा है, थारे न मारे बीच में ऊभा है, थारे बहनोई ने छोड़ दे, इतरो ही काम है। अरे। ए छोड़ण वाली मारी को बैठे। हाँ। जण लक्ष्मी जी पाछा गया, भगवान ब्रह्मा जी हूँ मिलिया। अरे। ब्रह्मा जी जान रसातल में बलि ने कह्यो, भाई छोड़े के नहीं? उनके छोड़ दे, थे रह जाओ अठे। मोटो भाई रे, भलो ही रे छोटो भाई। अरे। 4 महीना भगवान ब्रह्मा जी रह्या। खमा। और पछे डोकरो महादेव गया के छोड़े के नहीं? छोड़ दे, थे रह जाओ। अरे। 4 महीना महादेव रह्या, 4-4 महीनों रो आज भी है बलि रे द्वारे पोरो लागे। अरे। क्योंकि एड़ा हात जणा माणसा सजीव ने हागे शरीर में धरती माथे। खमा। एक तो हनुमान जी महाराज। अरे। एक अश्वत्थामा। खमा। और एक कुबेरा ऋषि। अरे। राजा बलि। खमा। एड़ा हात जणा हागे शरीर में धरती रे माथे विचरण करे आज ही। अरे। और आज ही बलि रे द्वारे 4-4 महीनों रो तीन ही देवताओं रो पोरो लाग्या करे। खमा। के वरुणा शक्ति कर गए गबहन के असवार। अरे। अरे लपसा सहित संग डोले वे भीलू सुत के द्वार। द्वार। व यानी ब्रह्मा। खमा। र यानी रुद्र। अरे। रुद्र के किने? महादेव ने। हाँ। ना यानी नारायण। खमा। नारायण के भगवान विष्णु ने। अरे। शक्ति, स यानी चक्र, क यानी कमंडल, त यानी त्रिशूल। कर गए, कर नाम हाथ रो। अरे। और गबहन के असवार, ग यानी गरुड़, ह यानी हंस, ब यानी बैल। बैल। लपसा सहित संग डोले। अरे। ल यानी लक्ष्मी, प यानी पार्वती, सा यानी सावित्री जी। अरे। लपसा सहित संग डोले वे भीलू सुत के द्वार। विलोचन रा बेटा हा। हाँ। बलि और बलि रे द्वारे आज ही 4-4 महीनों रो तीन देवताओं रो पोरो लागे। अरे। ब्रह्मा जी भगवान बलि रे द्वारे हूँ बारे आवे जण धरती माथे सर्दी रो मौसम आवे। और जिण टाइम महादेव रसातल हूँ बारे आवे, अरे। जदी धरती माथे गर्मी रो मौसम आवे। जय हो। और जिण टाइम भगवान विष्णु रसातल हूँ बारे आवे, अरे। जदी आ धरती फलीफूत वे। और भगवान विष्णु बारे आवता ही वाटता जान मिलिया केणूं? बलि री माँ हूँ। अरे। और बलि री माँ ने कह्यो, माजी, थारे बेटे ने मैं हाथ में प्याल मेल दियो। मेल दियो, और थारे कोई चीज वस्तु री जरूरत हुवे तो मारे खनू मांग लो। मांग जो। अब उण बेटे री माँ काई मांगे? हाँ। वा आए के किरतार, हे भगवान, थे मने कहूँ देवा ने आया हो? अरे। भले पाछो मने याद दिरावण ने आया हो। हाँ। हैं? के भली हुई जली नहीं भीलू सन के साथ। साथ। हैं, भली हुई जली नहीं भीलू सन के साथ। अरे। अरे मेरी कोख से ऐसा जन्मिया, मढ़ाया हरि ने हाथ। ये तो मारे सोरे तके हाथ फैलाया। हाँ। अने मने कहूँ देवा आया? अरे। अरे मारा ठीक होयो, मैं मारे घरे धणी लारे सती नहीं हुई। जय हो। राजा विलोचन री 10 राणियों हुई। अरे। जिकमें नौ राणियों सती हुई। हाँ। विलोचन राजा रे लारे। और आज ही उठे मेलो भरीजे बिलाड़े रे कने। अरे। नौ सती रो आज ही मेलो भरीजे। और 10वीं राणी सती नहीं हुई। अरे। वा के ठीक होयो महाराज, मैं गर्भवती हती, 7 महीनों रो गर्भ हो। अरे। मैं गर्भवती हती, जणो सती नहीं हुई और ठीक होयो महाराज, मारी ओदर ऊं वा संतान पैदा हुई, जिको रे देखे थाने है भीख मांगनी पड़ी। मांगनी। भली हुई जली नहीं भीलू सन के साथ। साथ। अरे मेरी कोख से ऐसा जन्मिया, मढ़ाया हरि ने हाथ। उण टाइम भगवान उदास मन होया। अरे। और बलि री राणी खने गया। खमा। बलि री राणी ने के बेटा थारे कईं सहीजे तो मांग ले। मांग ले। अब उण राजा री वा राणी काई मांगे? अरे। भगवान केवण लागा राणी ने के मांग ले तीन लोक को राज राणी, मांग ले बैकुंठ और विमाणी। अरे। और इंद्र को इंद्रासन मांग ले, छत्रपति की आ निशानी। निशानी। अरे 16 श्रृंगार 32 आभूषण, जोर जोर बड़ी रजधानी। अरे। अरे 12 12 52 के थारे मांगणो वे जको मांग ले। राणी। राणी, हे राणी, तू चावे तो थने तीन लोक रो राज दे दूं। राज दे दूं, और तू मांगे तो मैं इंद्र रो थने राज दे दूं। अरे। तू चावे तो थने 16 हिणगार दे दूं। खमा। लुगाई रा हिणगार वे किता? 16। 16। और 16मो हिणगार है नी, वो हाँ। पूरो कदे वे? घर रो धणी घरे। उणो घर रो धणी घरे वे, बाजू में लूं बेबड़े रो हार। हाँ। हाँ, घरे वे जणो लुगाई रा 16 हिणगार पूरा वे। अरे। थारे मुंडे के तू। खमा। तो मैं रसातल बलि ने ला ने के रसातल ला और यही थारे मैं सुप्रत कर दूं। खमा। उण टाइम उण राजा री राणी कांई मांगे? अरे। बा केवण लागी, हे किरतार, हे भगवान, मने थे कहूं देवा आया हो? हाँ, कहूं दो? हाडल हार तजी ज्यूं धरती, धरती पे पाव धरे कबू नाई। नाई। अरे रैण को त्याग देवी सकवी, अपने पीव को जाण शत्रु के ताई। ताई। ऐसो कांई दानी भयो, मेरे पीव के आगे पसारत बाई। बाई। लौट के गंग उलट बहे, मंगत के हम मंगत नाई। ये महाराज, मगजे रा मगजा नहीं हमें। हाँ। हैं? एड़ी पक्षी है, धरती रो त्याग कर दियो, आज दिन तक उण धरती माथे पग गोदियो नहीं। अरे। एक समय रो उणो भोजन वे तीन हाथी रे बराबर। ओहो। लेकिन उणी आल औलाद ही आज दिन तक इण धरती माथे पग दीदो नहीं। और सकवी आपरे पति रो त्याग कर दियो। अरे। सकवो न सकवी रात री टाइम कदी भेळा वे नहीं। रे नहीं। और ए पपई 350 सोगनो खादी के पड़ियोड़े पाणी रे मुंडो नहीं देणो। अरे। पपई आज ही पड़ियोड़े पाणी रे मुंडो देवे कोनी। ए महाराज, गंगा उल्टी बहणी हरू जावे। हाँ। और हूरजी है पश्चिम में उगणो हरू जावे। अरे। पण महाराज, मगते रा तो मगता नी बणो। हाडल हार तजी ज्यूं धरती, धरती पे पाव धरे कबू नाई। अरे। रैण को त्याग दीवी सकवी, अपने पीव को जाण शत्रु के ताई। ताई। अरे ऐसो कांई दानी भयो, मेरे पीव के आगे पसारत बाई। अरे। लौट के गंग उलट बहे, मंगत के हम मंगत नाई। मंगत। भगवान रो मुंडो उतरियो। अरे। भगवान के ओ केड़ो होयो। ओहो। केड़ा जाल में आया। भगवान गया बलि रे बेटे कने। अरे। बलि रा बेटा हा बाणासुर। जय हो। और बाणासुर छोटी अवस्था में हो। बाणासुर ने के बेटा थारे कांई सहीजे, तू मांग ले। अरे। अब उण बाप री वा औलाद है। अरे। कांई मांगे? के हे किरतार, मारे कांई नहीं मांगणो, मैं तो अबोध हूँ, मने बोध है कोनी। हाँ। पण महाराज हो, मैं हूँ थाने एक ओळबो देणो चाहूँ। अरे। भगवान के थू भळे लारे क्यों रे, दे दे थू ही ओळबो। वो केवण लागो कि हे किरतार, हे भगवान, मैं इतो ही कहणो चाहूँ हाँ। कि मारे पिता रो जको किस्मत लिखियो है, अरे। एड़ो धरती रे माथे कोई मिनख रो किस्मत लिखजे मती। लिखजे। अरे मिनख रो एड़ो किस्मत लिख दे, मिनख रे धके भगवान ने भीख मांगणे जाणो पड़े। अरे। एड़ो कोई मिनख रो किस्मत लिखजे मती। अने हे भगवान, के मिनख ने है मांगणहार मती कर दे। हाँ। किने उठे बीजे उठे मांगणे जाणो पड़े। हाँ। एड़ो थू किने करजे मती। अने हे भगवान, किने टोटो लिखजे मती। अरे। मांगणो न मरणो बराबर है, मांगण मरण समान है, मत कोई मांगो भीख। भीख। अरे मांगते मरणा भला, यह है सतगुरु की सीख। सीख। तुलसी वो नर मर गया, पर घर मांगण जाय। जाय। हाँ, तुलसी वो नर मर गया, पर घर मांगण जाय। अरे। अरे उनसे पहले वो मर गया, होते ही नट जाय। नहीं, एक भाई देखियो, अठे घरे धंधो करणो पड़े। अरे। मठ में चेला बण जाओ। खमा। वो गयो जान महाराज रो चेलो बण गयो। अरे। तो चेले ने जावते ही कोई गादी माथे थोड़ी बणावे। हमें चेले रो काम कहूँ, मठ में झाड़ू लगाओ। अरे। गायों रा पोठा नोखो। अरे। आवे जके मेहमानों री सेवा करो। चेले के रे बेटी मिन्नी आडी को फिरी। हाँ। अठे तो घरे ही हलो काम है। अरे। उण मठ में नियम बणियोड़ो, शाम रो भोजन बणे तो पाछो बीजे दिन शाम रो। अरे। आठ पोर में एक रोटो मिले। खमा। इणे के रे केड़ो पग सूको। अरे। कुंडी में केड़ो पग आयो। हाँ। घरे होता उठते ब्रेकफास्ट करता, झारो करता। अरे। रोटी बिलारी। रोटी। अन बेफारे रो। बेफारो। अन होंज रो। बेळू। चार टाइम घरे धोन जीमता न अठे तो आठ पोर में एक रोटो मिले। अरे। हमें आया रा अठूं निकलणो हाथ री बात है नी। 3-4 महीना निकलिया, एक दिन संध्या वंदन रो टाइम होयो। खमा। गुरु महाराज के बेटा आज रोटा तीन बणा दे। अरे। वो चेलो के बापजी थारे मठ में ये नियम चेंज कीकर वे? अरे। रूल्स ये चेंज कीकर वे? खमा। के तने कहे चुपचाप रोटा बणा दे, हमें जबान लड़ावे। हाँ। तो गुरु धके चेले ने थोड़ी हाले। हाले नहीं। तीन रोटा बणाया, किले किले वजन रा। अरे। एक गुरु महाराज जीमिया ने एक चेलो जीमियो। खमा। एक रोटो बच गयो। अरे। वो चेलो के बापजी, ओ रोटो? के झोली में डाल दे। खमा। सुबह कठी भ्रमण करने जाऊं, रुकूं, उठे ब्रेकफास्ट करूं। अरे। झोली में घाल दियो। सुबह 4 बजे रो टाइम होयो। खमा। मंगल आरती रो समय होयो। अरे। गुरु चेलो पैदल रस्ते होया रवाने। अरे। हालतो हालतो 20-25 किलोमीटर गया। खमा। दरखत री छाया आई। अरे। गुरु महाराज वा झोली दीनी सेले ने। हाँ। के राख थारे। हने। मैं जाऊं डालडोल जाणूं, पाछो आऊं, माळा मंत्र करूं। अरे। अने पछे अठूं रोटो जीमन धके रवोने हो जाओ। महाराज डालडोल गया, सेले ने बैठे बैठे ने विचार आयो। अरे। गुरु तो गुरु है। खमा। गुरु तो मोटा है। अरे। अने गुरु महाराज रोटो जीमने बे। हाँ। अने आपों ने परा पोंत रे। अरे। तो आपे तो भूखा ही रहो। हाँ। अने खावण नी चीज में पूछणो भळे कहूँ है। केड़ो? झोली रे मों घाल दियो हाथ, जको रोटो निकालियो, थूं हाल हूँ आऊं, थूं हाल हूँ आऊं। खमा। रोटो जीम रियो। अरे। गुरु महाराज आया, माळा मंत्र कर। खमा। अन के रे, छोरा, झोली लाओ। महाराज रो झोली रे मोय हाथ गयो, जोणे सोळे री मों में हाथ गयो। अरे। गुरु महाराज के रे, बेटा, वो रोटो कटे रे? चेलो के बावजी, वो तो गुरु महाराज जाणे। खमा। गुरु महाराज के रे, कहूँ धूड़ गुरु महाराज जाणे, झोली में कटे खूंटी में टोंगी कोनी। अरे। झोली थने दीनी, के दाता गुरु महाराज जाणे। खमा। गुरु महाराज के रे, कोई बात नहीं, हालो अठूं। रवाने वो गुरु सेलो, रवाने वन सेलो बेटो स्पीड में जावे। अरे। महाराज लारे दौड़ता जावे। खमा। महाराज के रे, बेटो रोटो तो एने खाधो नो हाथ बोले नी। गुरु महाराज पूर्ण संत था। अरे। गुरु महाराज माया रूपी शेर रो रूप बणायो। अरे। शेर ने हमें आवतो दीठो, सेले बेटे स्पीड कम करी। खमा। महाराज ने किया धके। अरे। आप रह्यो लारे। भाई शेर महाराज ने खाई नी जणो अबे तो अठूं लगाओ बैक गियर। खमा। गुरु तो पूर्ण संत था। अरे। शेर आयो, महाराज रा पग हूंग्या। अरे। महाराज शेर रे माथे हाथ फेरियो। हवे। शेर रो कोन पकड़ने रस्ते हूँ एके पार करियो। अरे। अने सेलो दौड़ियो हरूजी जान महाराज रा काबू पग झेलिया। अरे। के दाता थे तो साक्षात भगवान हो। के काई? के मारे बाप रे सुख थे भगवान हो। अरे। के काई बात? के बात हाची करूं बापजी, शेर किने काको लागे। अरे। शेर ही आपरे पगे पड़े, उणनो मतलब आप भगवान हो। तो गुरु महाराज के, बेटा वो रोटो किण खाधो? के दाता वो तो गुरु महाराज जाणे। अरे। गुरु महाराज के, ओ तो बेटो हास को बोले। बोले नी। धके गया, एक नदी रे मों पाणी बे खड़ा लेतो। खमा। के बेटा होमली तीर जाणो है। सेलो के बावजी नाव बीजी दीहे कोनी, केण में बेहों? अरे। महाराज के रे मारी सादर रही है। सेले के रे पहल के शेर तो बस गया। हाँ। गुरु महाराज के सारा ही बल हार जाऊं, भगवान रे दरबार में जाऊं, तो सारा ही बल हार जाऊं, तो ही जय भगवान रो मिलणो वे, अन्यथा नहीं वे। अरे। ना प्रमाण भी है। हाथी और मगरमच्छ युद्ध लड़ता रहा, और जेड़ तक हाथी रे कने बल हो जेड़े राम जी नेड़ा को गया नहीं। अरे। और हाथी रा सारा बल टूट गया, पाणी में तिल एक सूंड बारे रही, और हाथी रा, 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 मैं तो कहणो रह्यो। आधो नाम पुकारियो, भगवान विष्णु पैदल दौड़िया। गरुड़ ने कह्यो, थारी स्पीड बहुत ही कम है, मारे भगत ने खत्म कर दे। अरे। दूर हूँ चक्र हलायो और मगरमच्छ रो माथो काट दियो, हाथी रो फन तोड़ा दियो। अरे। तो जेड़ तक अपने कने बल है, जेड़े राम जी रो मिलनो नहीं वे, गुरु महाराज री कृपा नहीं वे। अरे। भाई मंदिर है। अरे। अन मैं पूजा नहीं करूं। खमा। धूप दीवो नहीं करूं। अरे। तो मंदिर थोड़ी। मंदिर है न मो पुजारी नहीं है तो मंदिर सूंदो। मठ है न मो महंत नहीं है तो मठ हूंदो। गांव है न गांव रे मो गांव धणी नहीं है तो गांव हूंदो। और दरखत ऊभो है। अरे। अने माथे पत्ता डाला नहीं वे। हवे। तो खूंटो ऊभोड़ो हाकरो दिखे कोनी। तो तालाब कितो ही सुंदर है, लेकिन तालाब में पाणी नहीं है तो तालाब री शोभा वे कोनी। अने अरबों खरबों री माया है। अरे। पण घर में औलाद नहीं है तो माया सब अलूणी है। और घर कितो ही सुंदर बणियोड़ो है। अरे। लेकिन घर में लुगाई नहीं है तो घर हूनो। हूनो। शशि बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदा सूना। सूना। अरे बिन पूत परिवार, पात बिन तरवर सूना। सूना। अरे बिन महंत मठ सूना, नृप बिन नगरी सूनी। अरे। बिन दंत गज सूना, हंस बिन सरवर सूना। सूना। अरे घटा सूनी बेदामणी, कवि गंग कहे सुन साकवर, घर सूना बिना कामणी। कामणी। क्यों बिना दीपक मंदिर कैसा, कैसा है टाटी रे ताला। अरे। अरे क्रिया बिना साधु कैसा, भरिया निर्जल है खारा। खारा। अरे बर्तन धोई वस्तु वारिये, ज्यारो ईरको नहीं आवे, ज्यारो अणेसो नहीं आवे। के ओंधलो आरसी ने क्या करे, क्या करे मूर्ख माला। अरे। अरे ओंधलो आरसी ने क्या करे, क्या करे मूर्ख माला। अरे गाफल तस्वीरों ने क्या करे, ज्यारे है घट में घोर अंधेरा। अंधेरा। अरे बर्तन धोई वस्तु वारिये, ज्यारो ईरको नहीं आवे, ज्यारो अणेसो नहीं आवे। ओंधो आदमी वे। अरे। उणने कांस बतायो वे तो वो आपरो फोटो कांस में नहीं देख सके। तीन चीजों रो हरूप जी मिलन वे। अरे महाराज। जदे कांस में अपने मुंडो देख सको। अरे। हमें कांस वे। हवे। आंखों में जोत वे। अरे। अन तीजो प्रकाश वे, चांदणो वे। हवे। अंधारे में कांस के तो मुंडे देख भमाजो, आपे कांस में आपणो फोटो नहीं देख सको। और मूर्ख आदमी ने माला दीनी वे। अरे। अन को कदी फेरो के हाँ गले में वे, रात रो हुता हुता पहाड़ो फेरो भेळी भराई है। वो माला ने कौन करे? अरे। ओंधलो आरसी ने क्या करे, क्या करे मूर्ख माला। माला। अरे गाफल तस्वीरों ने क्या करे, है जे घट में घोर अंधेरा। ए भाव ब्रह्म सुरता बावली, झूले मस्त दीवाना। अरे। अरे आ लहर लागी है गुरु रे नाम री, जदे असमान ठहराणा। हाँ। ठहरोणा, अरे बर्तन जोई वस्तु गौरी है, ज्यांरो ईरखो नी आवे, ज्यांरो अणेसो नी आवे। ए भाई बर्तन देख। अरे। अब आसोज रो महीनो वे, स्वाति नक्षत्र वे। अरे। चांदणो पख वे, चांदणे पख री आठम पछे स्वाति नक्षत्र आवे। हवे। अन अदर बूंद ए सीप रे मूंडे में पड़े तो हरूप जी मोती पैदा वे। अरे। वा ई बूंद केले रे गोड़ में पड़े तो कपूर पैदा वे। खमा। अन वा ई बूंद नाग रे मूंडे में पड़े तो जहर पैदा वे। अरे। बूंद तो हागी है। हवे। लेकिन धके बर्तन अलग अलग। बर्तन रो फर्क पड़े। अरे शेरनी रो दूध गरम करणो होवे तो होने रो पात्र चाहिए। अरे। अन्यथा शेरनी रो दूध वे कोनी गरम। और बर्तन ही हाजो चाहिए। अरे। फूटोड़ो ठीक रो ई काम रो है नी। नहीं तो बरसात हुई ने गांव रा बूढ़िया राजी होया। अरे। कि भाई हळोतियो हगड़ो होयो। हाँ। एक भाई आयो के कठे बरसात हुई हो, मारे खेत में घड़ो पड़ियो ने मने सोंट ही पाणी को आयो। हैं? के घड़ो हमो ऊंधो? अरे। के ऊंधो मारियोड़ो। तो ऊंधे मारियोड़ो ठीक रे, बोले कितो ही भरे ने कहूं काम। अरे। 15-20 दिन महीनो निकलियो ने बरसात भळे हुई। अरे। अन गांव रा धोळा मिनख भेळा हुआ, बूढ़ियों कह्यो रे, हमके तो जमोने रो माथो बंध गयो। अरे। बरसात जोर हुई। अरे। वो पाछो आयो भाई के कठे हुई हो, मारे वो खेत में घड़ो पड़ियो ने मैं सोंट ही पाणी को आयो। अरे। तो के हमो के ऊंधो? के हमके तो हमो मेलन आयो। तो के हमो तो हो, पण नीचूं फूटोड़ो के हाजो? के नीचूं तो फूटोड़ो हो। तो फूटोड़े ठीकरे में कितो ही भरे ने। गुरु गोरखनाथ जी महाराज कह्यो, अरे। के ऊपरूं भरे नीचूं झरे, जको रो गुरु गोरखनाथ काई करे। करे। महाराज को वांदो लगाओ। माँ बच्चे ने जन्म दियो है। अरे। अन छोटो टाबर रोई जणो माँ रे थण में ऑटोमेटिक दूध आए। अरे। जणो अपनी भाषा में उन्हें पोनो कह्या करे। खमा। अन वो प्रेम इन्हें ज कह्या करे, क्योंकि हेत बिना पोनो कदी आवे नी। आवे नी। बिना फर्जन है कैसी मावड़ी, किस विध आवे पोना। अरे। अरे बाबो डूंगरपुरी बोलिया, संतों भाई सही कर लेणो। लेणा। अरे बर्तन जोई वस्तु बोरी है, ज्यांरो ईरखो नी आवे, ज्यांरो अणेसो नहीं आवे। फिर लक्ष्मीदास जी महाराज के, मूल कमल 10 चारूं चौकी, गणपत आसन धरिया। अरे। अरे आसन पुर इड़क होई बैठा, जणो ध्यान धणी रा धरिया। धरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। निमण पद है वो आदिकाल हूं मोटो है। खमा महाराज। और लिख्यो भी है। नमे कुण? के नमे शील संतोष, नमे कुलवंती नारी। नारी। नमे तीर कबाण, नमे गज बैल असवारी। अरे। अरे कंसनी में होनो नमे, दान दे दातार नमे। नमे। अरे हूको लक्कड़ अबूझ नर, भाग पड़े पण नहीं नमे। अरे हूकोड़े लकड़े नमाज। अरे। तीन जगह हूं भागी लेकिन वो नमे नहीं। नमे नहीं। जो गुरुमुखी आदमी होई वो हरूप जी हमेशा नमतो हाले। अरे। कई नमे ज्ञानी गुरुमुखी, नमे को चतुर सुजाण। अरे। नमे ज्ञानी गुरुमुखी, नमे को चतुर सुजाण। अरे। अरे कह केसो ना नमे, ज्यांरे सिर घटड़ी अभिमान। अभिमान। जिण मिनख रे अभिमान री पोटकी ऊंचायोड़ी है। हवे। वो कदी नमे नी। नमे नी। बीजो नमणता में नमे आंबा आंबली, नमे भले दाड़म दाख। अरे। नमे आंबा आंबली, नमे है दाड़म दाख। अरे इरंड विसारा क्या नमे, ज्यांरी ओसी कहीजे साख। आम फळे नीचो लळे, अरंड ऊंचो जाय। अरे। अरे भाई सुगरे नुगरे री आई है पारका, कवि केसो दी समझा। सुगरे नुगरे री पारकी आई है। बीजो लिख्यो, नमण बड़ी संसार में नहीं नमे सो नीच। अरे। अरे नमे नदी रो गुंदलो रे नदी रे बीच। पाणी कितो स्पीड हूं हालतो वे। खमा। जेको रूंखड़ो निम जाए। अरे। वो पाणी निकलने के बाद में हागे जगह खड़ो वे जाए। अने मोटो दरखत वे। अरे। निमे नी। खमा। तो पाणी उन्हें धीरे धीरे हरूप जी जड़ों हमें तो काढ़े। ओहो। कई नरमाई में नफो घणो, करड़ाई में घणा है खोटा। खोटा। है नरमाई में नफो घणो, करड़ाई में घणा खोटा। अरे। अरे करड़ाई कीनी थी राजा रावण, जदी रामचंद्र जी काढ़ दिया ओटा, ओटा। ओटा। आदिकाल हूं निमण पद बड़ो, पण निमणो किने? अरे। लक्ष्मीदास जी महाराज लिख्यो है। खमा। कि पहली नमण है मात पिता ने, उतपत पालण करिया। करिया। है पहली नमण है मात पिता ने, उतपत पालण करिया। अरे। और जुग जुग नमूं इण धरती माता ने, जिण पर पगला धरिया। धरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। लिख्यो है। अरे। इण धरती रे माथे खमा। भगवान है। अरे। तो माँ और बाप। कोई देवता है तो माँ और बाप। कोई गुरु है तो माँ और बाप। माँ बाप हूं बढ़ने संसार में मोटो कोई देवता नहीं। अरे। मोटो कोई गुरु नहीं। खमा। माँ बाप री आज्ञा रो पालन करनो, माँ बाप रे चरणों में वंदन करने। और लिख्यो भी है, पछे धरती माँ ने वार वार नमस्कार है। क्योंकि हारी जिंदगी आपणो पालन पोषण करे कुण? धरती माता। धरती माता। और धरती माता री में वा नरमाई है। अबे। कोई बिल्डिंग बणियोड़ी है। अरे। 10 माळे री, 20 माळे री, खमा। 50 माळे री, 50वें माळे उठे जानो पण झाड़ू लगाणो पड़े, सफाई करनी पड़े। अरे। क्यों? क्योंकि रज उड़ परी ने आकाश में चढ़ जावे। बराबर है, वेळू रो टोणो, वेळू बीजा करन रिया। अरे। अन भगवान कह रे कोई दौल, और भगवान दियो पाछो कुत्ते री जूणी। हाँ। पाछा आया भगवान। अरे। के पाडो कठे रे? हाँ। के पाडो कहूं बापजी, मिनख दो मिनखों रो काम करतो। अरे। पण पाडो काळे भाग भागो, पाडो खत्म वे गियो। हमें बाड़े वो कुत्तो बैठो, आऊ, आऊ, रात रो करे। अरे। ले हाले संगत करो। हाँ। के बापजी संगत करवा ने कन्ने टाइम है। अरे। बाड़े रे एवड़ रो रुखवाळो मने करणो पड़े। हाँ। भगवान उण जूणी में निकालियो। अरे। हांप री जूणी में दियो। खमा। हमें ते जणो अरावो कियोड़ो न बैठो मकान। अरे। अने छोकरा भगवान के रे कठे कुत्तो? के कुत्तो कहूं बापजी, एवड़ रो पूरो रुखवाळो तो। अरे। पण कुत्तो तो बापजी खत्म वे गयो। भगवान गया हांप रे कने, अरावो कियोड़ो, ले हाले सत्संग करो। अरे। के कहूं हाले बापजी, तीन सरू अठे भारियोड़ा। हाँ। दो छोकरा सरू काढ दिया। अरे। एक सरू पड़ियो है धन रो। हाँ। जको माथे करूं रुखाळो। भगवान के रे, ओ तो को हाले। अरे। जणो भगवान है पाछो उण जूणी में निकालियो। अरे। और है थे जणो दियो गोलियों बणावे ने। हाँ। उणी जूणी में। अरे। हमें थे जणो मिनखों रे खेतर में हूं गोबर री गोलियों कर आप आळे खेत में लान भारे। अरे। भगवान है कह्यो हाले। हाँ। के बापजी हाले कहूं, पछे खातर नी होय तो धोन कठूं होय? अरे। जणो पछे वो तो हूं तो ला लान खात करूं खेत में। अरे। जणो उण टाइम भगवान काळिये भंवरे रो रूप धारण कियो। अरे। और भगवान लगाई चोट। हाँ। ओ खड़ो होयो। अरे। आज ही थे देख लेजो, गोली हूकी जणो ने सोड़ी गोबर। अरे। अन एक धगला पंजा भेळा होई, ऊपर पग रो टलो परो लागी तो धगला पंजा कर नी खड़ो होई। हाँ। वो हाथा जोड़ी कीनी। अरे। के बापजी हाल जाऊं? के नहीं, आगे हाल। अरे। उड़ायो जको थे जणो भंवरे रो घर कठे वे? बगीचे में। अरे। फूलों रे माथे ले जान बणायो। हाँ। हमें गोबर में रेवड़ो। अरे। फूलों री खुशबू आई। हाँ। मगन हो गयो। अरे। मोटो फूल हो कोई सूरजमुखी। खमा। अन सूरज अस्त होयो, उनका वे पुड़ हो गया भेळा। अरे। भारी होयो वो फूल पड़ियो नीचो। नीचो। सुबह माळी आयो। अरे। फूल बीणिया। हाँ। और हेवरो बणायो भगवान रे। अरे। सुमेर री जगह उणने पोयो, मोटो फूल हो। हाँ। ले जान भगवान महादेव रे लिंगाकार माथे चढ़ा दियो। चढ़ाई माळा। अरे। अन ऊपर देखो जल अभिषेक वे जारी हूं। हाँ। अन उणा पाप धोईजे। अरे। अन जूनी वे माळा। खमा। जणो पुजारी नवी चढ़ावे। अरे। उण माळा ने पवित्र गंगा जैड़ी नदी बहती। हाँ। उण नदी में फेंक दी। फेंक दी। जणो महात्मा लिखी, संगत सार फल अनेक मान सरोवर गंग। गंग। संगत सार फल अनेक मान सरोवर गंग। गंग। हरि हिरे वे सिर सेवरे भूषण पखालत गंग। गंग। तो संगत रो फल लाग्या करे। अरे। तो महात्मा लिखे। खमा। के नाभि कमल पर जक्शन भारी, 10 पोंखड़ियों री बारी। बारी। नाभि जक्शन भारी, 10 पोंखड़ियों री बारी। बारी। अरे बिना टिकट गाड़ी में मती बैठजो, धके कंडक्टर है भारी। भारी। कई गाड़ी? आ सत्संग गाड़ी। और महात्मा लिखे, अरे। इणमें बिना टिकट बैठो तो भाई रे पछे मामलो गड़बड़े। अरे कोई है रेल में बैठा हो, टीटी आवे टिकट। हाँ। टिकट नहीं है तो पेनल्टी लागी। भरनी पड़े। अरे। दो पया देणे हूं काम हज जावे। हाँ। पण आ सत री गाड़ी। अरे। इणमें रिश्वत हाले नी। हाले कोनी, अठे खरा खरी रो खेल है। खेल है। और नाभि रे माथे मोटो जंक्शन है। हाँ। अन जंक्शन किने के? घणी ट्रेनों रुके। जठे स्टेशन अलग अलग रस्ता ट्रांसपोर्ट होता हुए उणने कह्या करे जंक्शन। अपणे नाभि रे माथे 72,000 नाड़ी है। अरे। उणो ट्रांसपोर्ट वे नाभि रे माथे। हाँ। जणो महात्मा के नाभि कमल पर जंक्शन भारी, 10 पोंखड़ियों री बारी। बारी। अरे बिना टिकट गाड़ी में मत बैठजो, धके कंडक्टर भारी। भारी। अरे वारी है संतों ने बलियारी। गाड़ी में बैठो घणो ही सुख पाओ, टल जाए नरक री द्वारी। द्वारी। अरे वारी है संतों ने बलियारी। गाड़ी बबलिंग करे। हाँ, धूजणी छूटी। राजा भरतरी कह्यो, थने 100 ही गुना माफ है। कि मैं तो बापजी घोड़ों रे होणी ने दियो। अरे। बुलाओ घोड़ों रे होणी ने। हाँ। कसेड़ी में पेश कियो घोड़ों रे होणी ने। अरे। उणी धूजणी छूटी के बापजी मैं तो अमर फल इण वेश्या ने दियो। अरे। उणी टाइम राजा भरतरी ने बैराग जागृत हुओ। खमा। तीन चीज री मनाही राजा भरतरी ने। अरे। कि उत्तर दिशा शिकार नहीं जाणो। हाँ। और जे शिकार जावे तो ऊपर घोड़ी माथे झीण नहीं करणी। अरे। अन जे झीण करे, हाँ, तो काले मृग ने खत्म नहीं करनो। राजा भरतरी के अपणे तीन ही काम आज करना। करना। राजा भरतरी उत्तर दिशा शिकार गया है। अरे। काले मृग ने खत्म करियो। खमा। चार टोंगड़ों बांध पूठाड़ी लेन रवाने हुआ। अरे। हमें गुरु गोरखनाथ जी महाराज मिलिया। के रे अठे ही मारी धूणी। हाँ। अठे ही तू शिकार करे। अरे। राजा देखियो रे बाबे मने ओळख्यो कोनी। हाँ। भाई मैं राजा हूँ। अरे। नगरी रो। खमा। के महाराज, मिनखों ने हूकी धमकियों दीनी। अरे। मरियोड़ा जीवता होता मैं कठी देखिया कोनी। देखिया नी। अरे। महाराज, मैं छतरी हूँ। खमा। मैं शिकार करनो मारो कायदो है। अरे। मैं एक गोली लागी मिरगो ठा ई वेगियो। एक गोली बंदूक में भळे। अरे। का तो महाराज इने जीवतो करो, नी तो ये भगमा उतार ले लूं। अरे। महाराज के खोल दे, मिरगे ने छोड़ दे। खमा। महाराज आपरी झोली रे मूं सिपटी भरी भभूत। अरे। आ धूणे आली राख है नी। हाँ। मोरे बाबों कने आ ई ताकत है। अरे। एक धूणे आली सिपटी भरी भभूति भुरकाई। खमा। मिरगो जीवतो होने दौड़तो देखियो। अरे। राजा भरतरी रे धूजणी छूटी, राजा भरतरी काबू पग झेल दिया गुरु गोरखनाथ जी महाराज रा। अरे। कि हे महाराज, मने चेलो बणा दो। बणा दो। भगतमाल रा जिता संत हुआ। अरे। गुरु महाराज 12-12 साल परीक्षा ले पछे उन्हें चेला बणावता। अरे। पण भगतमाल रा एक एड़ा संत हुआ जिके गुरु री परीक्षा लेन चेला बणिया। चेला बणिया। और है जणो के नगर उज्जैनी तजी भरतरी सुल्तान बुखारा। बुखारा। काबुल कंधार है। अरे। अफगानिस्तान वागे। खमा। जठे रो है सुल्तानी बादशाह। अरे। राज करे। हाँ। आपरी दासी ने के सोकरी, मार सेज री तैयारी कर। अरे। दासी सेज सवरने लगी। खमा। अलग-अलग सुगंध रा फूल बिछाया। अरे। सेज सवरन तैयार हुई। हुई। बादशाह रे आणे में टाइम होगी। दासी ऊभी ऊभी विचार की रे, सेज बिछावते बिछावते बूढ़ा हो गया, धोळा आया। अरे। इण माथे कितो ही हू के कहूं ठा। हाँ। ओपे कदी हून तुमार कीधो कोनी। आज बादशाह आया कोनी। अरे। जेड़े घड़ीक वार हून तुमार तो करो। हाँ। घड़ीक वार रे वास्ते। अरे। फूलों सजोड़ी सेज माथे वा दासी हूती। हूती। मारे युवा मित्र भाई सुरेश ने ए जाणे। हाँ। इंग्लिश में कहे, some for rest, rest is best। Best. हुक तो घड़ी रो ही हकरो। हाँ। अरे फूलों री खुशबू आई। अरे। मगन होगी। हाँ। नींद आई री। अरे। जेड़े बादशाह महल में प्रवेश कियो। खमा। घोड़े रे बावण आलो ताजणो हाथ में। अरे। दासी ने हूती देखी आपरी सेज माथे। हाँ। अने ऊभे सोकाला चार ताजणा बाया। अरे। दासी उछल हेठी पड़ी। पड़ी। पड़ते डग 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 हंसे। हंसे। आधो घंटो तो हंसती बोली री नी। बादशाह हाथ जोड़िया। अरे। कि दासी। खमा। तने सौ ही गुना माफ है। इण बात रो म्योनो दे। हाँ। तू हंसे कीकर? अरे। तने रोणो चाहिए। हाँ। थारे मोरों में चोंबड़ो उतर गयो। अरे। वा के हजूर, कोई मलम बीजी मंगाओ। अरे। माथे चोपड़ो। हाँ। ठीक हो जाए। अरे। मने इण बात रो ख्याल है। हाँ। इण बात रो हंसो आवे। अरे। 4 मिनट हूती। हाँ। अन मारे मोरों में चार ताजना पड़िया। पड़िया। 1 मिनट रो एक ताजनो। अरे। थे इण सेज रे माथे हू हू उमर परी गाली। गाली। थोरे कितरा ताजना पड़िया? हाँ। थे मारूं ऊपर हो। अरे। तो थोरूं ऊपर भले कोई उस्ताद वेला। हाँ, वेला। अन वे गुणी कुण? हाँ। हिंदुस्तान री। अरे। पवित्र नगरी। खमा। उज्जैन नगरी। अरे। जठे रा राजा भरतरी। अरे। और राजा भरतरी है जिको रे राणियों घणी, एक राणी ही पिंगला। हाँ। उणों रे साथे राजा भरतरी रो अटूट प्रेम हो। अरे। और एक दिन शिकार खेलने गया। खमा। छतरी रो कायदो वे। अरे। खाली हाथे पाछो आवे नी। एक दरखत रे नीचे आ विश्राम करे। अरे। उण दरखत रे डाले माथूं एक सिड़कलो नीचो पड़ियो। पड़ियो। पड़ते ही खत्म। खत्म। अरे। छिड़कली आई, सोंच सूं तिणको तिणको ला पूरो आलो उण सिड़े माथे सणियो। अरे। और माथे बैठी सूली में अग्नि चेतन हुई और सिड़े रे हाथे छिड़की जळ ने राख वेगी। राख वेगी। आ राजा भरतरी आंखों बात देखी। अरे। राजा भरतरी महल में गया। खमा। आपरी राणी ने के हाँ। कि हे राणी, एड़ी मैं आंखों देखी नी, कोनों कदी हारी नी। हुणी नी। अरे। उणी टाइम है कि काई देखियो? हाँ। कि मैं देखियो आदमी खत्म वे, लारी लुगाई सती वे। अरे। अरे पंखेरुओं में सती प्रथा है। हाँ। कि काई? कि एक छिड़कलो खत्म होयो, छिड़कली सांस हूँ एक को तिनको ला। अरे। अने उणने माथे मेल ने माथे बैठी सूली में अग्नि चेतन हुई और हाँ। छिड़कली छिड़े रे हाथे जळन सती होगी। अरे। पिंगला राणी के पतिदेव, उणने सती नी कया करे। अरे। उणने कया करे आत्महत्या। हाँ। तो सती किणने के? अरे। ये सती तो जके ने के पति रा हमासार कोनों में पड़ते ही प्राण त्याग दे। अरे। उणने कया करे सती। राजा भरतरी के लुगावड़ी आ बात करे। हाँ। इणी परीक्षा लेणी चाहिए। अरे। राजा भरतरी आपरो एक संतरी ले खमा। हिमाड़े में गया। अरे। और आपरा कपड़ा उतार दिया। हाँ। माथे खून रा छोंटा नोक दिया। अरे। के और संतरी ने कपड़ा ले जा, राणी पिंगला ने दे दे। हाँ। कि राजा ने शेर खत्म कर दिया। अरे। वो संतरी राजा रा कपड़ा ले खमा। रावळे री पोळले मो बड़ियो। अरे। अन महल रे झरोखे में बैठी पिंगला। हाँ। राजा रा कपड़ा। अरे। संतरी रे हाथ में खमा। खून में होयोड़ा देखिया। अरे। राणी पिंगला झरोखे में बैठी बैठी प्राण त्याग दियो। गांव रा लोग भेळा हुआ। अरे। राणी पिंगला रो संस्कार कियो। खमा। और वो संतरी पाछो हिमाड़े में गयो। अरे। राजा भरतरी कह्यो, को देणी खबर? हाँ। के खबर कहूँ कूँ राजा साहब, हाव जोग लुगाई हुती हाथों गमा दी। अरे। के काई बात करे? हाँ। के बात हासी करूं, मारे हाथों मैं संस्कार करन आयो। आयो। राजा है दीवाना हो गया। अरे। दीवानो के किने? पागल ने। पागल ने। राजा साहब एकदम पागल हो गया राणी रे वियोग में। अरे। और जठे पिंगला ने जलाई वा माथे में राख नोखे। हाँ। अने करे हाय पिंगला, हाय पिंगला। अरे। पाड़े गुरु गोरखनाथ महाराज री धूणी। धूणी। गुरु गोरखनाथ जी महाराज आया। अरे। और संतों रे हाथ में वे न तूंबी हो। हाँ। वा तूंबी भाटे माथे पटकी। अरे। तूंबी री ठीकरी ठीकरी हुई। हुई। अन महाराज करे हाय तूंबड़ी, हाय तूंबड़ी। हाँ। अन वो करे हाय पिंगला, हाय पिंगला। अरे। राजा रे कोनों में आवाज गई। खमा। राजा के, ए बाबा। हाँ। पाड़ केड़ी दुकान मोडी? अरे। तो के थे केड़ी दुकान मोडी? हाँ। तो के मारे तो पिंगला राणी प्यारी हुती, अठे आ जळन राख होगी। अरे। महाराज गुरु गोरखनाथ जी महाराज के थारी राणी पिंगला प्यारी ही। हाँ। एड़ी मारे आ तूंबड़ी प्यारी हुती। अरे। देख अठे ठीकरी ठीकरी वेगी। वेगी। तो के एड़ी बाबा 1000 तूंबड़ियों लान दे दूं। हाँ। तो के थारी एड़ी 1000 पिंगलाओं खड़ी कर दूं। अरे। महाराज कमंडल रे मूं खमा। जळ ले। अरे। मंत्र बोल। हाँ। अन शमशान भूमि रे मो सड़को दीधो। अरे। हजारों पिंगलाओं खड़ी हुई। हुई। के थारी पिंगला वे जकी मो टाळ ले ले। एक रो हाथ पकड़ महल में ले जान बेणाई। अरे। मोरा भाई आ वीर विक्रमादित्य। हाँ। आज यो विक्रम संवत लागे ने ऊपर। अरे। वीर विक्रमादित्य के मारे ओरिजिनल भाभी सा हुता नी पिंगला राणी। हाँ। वे तो जळ ने राख वे गया। आ तो माया री बणियोड़ी है। अरे। अन इयों रे कहणे कहणे मती भाइयों विरोध करो। हाँ। अरे ऐ महल में कोई आयो आदमी भगत। अरे। अमर फळ भेंट कियो। हाँ। राजा देखी रे पहल की राणी खत्म होगी। अरे। अमर फळ खड़ाओ। हाँ। अमर हो जाई। अरे। मरण आली गिरे मिट जाई। गिरे मिट जाई। अरे। अमर फळ दियो पिंगला ने। खमा। वा तो माया री बणियोड़ी। अरे। उणे महल में कोई घोड़ों रो होणी आवतो। आवतो। वो अमर फळ दे दियो घोड़ों रे होणी ने। और घोड़ों रो होणी जावतो वेश्यावृत्ति रे अड्डे। अरे। उणे ले जान अमर फळ दियो वेश्या ने। हाँ। वेश्या देखे रे खोटा कर्म करो। अरे। भले अमर फळ खा। हाँ। अमर हो। अरे। कहूँ धोळो दिन कर। खमा। राजा भरतरी जेड़े ने दो। अरे। अमर होई तो परजा री सेवा करी। वा राजा रे रावळे है लेन पेश हुई वा वेश्या अमर फळ। अरे। राजा तेर राजी हुआ। हाँ। के पहल के अमर फळ लायो जको राणी खा ले। अरे। अन हमके आयो जको मूं खा लूं। दोई हजोड़े अमर हो जाओ। अरे। पण अमर फळ कोई 10-15 थोड़ी वे, अमर फळ तो एक ही वे। हाँ। अन राणी ने बुलाई, पाछा महल में गया ही कोनी। अरे। आपरो भतीजो उणे कह्यो, थू थारे राजपाट करजे। संभालजे। हाँ। ओरे 12 राणी हुई। अरे। एक राणी रे हाथे अटूट प्रेम हो। खमा। जिनो नाम हो माता सीता। अरे। वा दौड़ी लारे लारे के हिदूर जाओ, के मैं तो राम जी रो भजन करो जाऊं। तो हूँ ही आलूं थोरे हाथे। दोई राम जी रो भजन करन, अरे जंगल में कुटिया बणाई है। अरे। हिमाड़े में। खमा। और हे पीपो जी महाराज राम जी रो भजन करता भ्रमण करने निकलिया। अरे। अने बाबो रे सरपंचो मेहमान कुण आवे? हाँ, बाबा, बाबा। बाबो रे मेहमान बाबा आवे। अरे। बाबो री जमात आई। खमा। राणी विचार कियो रे, आपणी कुटिया में संत आया। अरे। इयों रो कोई आदर सत्कार नी वे। हाँ। जलपान नी वे। अरे। तो आपणो जमारो एळ जाई। माता सीता गया गांव में। अरे। गांव रो नगर हेठ हो। हाँ। उणे कह्यो रे कई सामान दे के नी, मारे घरे बाबा आयोड़ा। अरे। उणरो आदर सत्कार करणो। हाँ। के थोरे उठे तो एड़ा एकांत रे बाबा आबो करे। अरे। मैं इयो सामान दो मोने पड़तो। खावे नी। अरे काई किया देवे? हाँ। उणी टाइम वो है मती फुरी। अरे। नगर हेठ री। हाँ। कि आज की रात मारे महल में थे आवता हो, अरे। तो थाने सामान परो दियो। राणी वचन किया। अरे। और वो सामान ले जा, खमा। भोजन बणा, अरे। संतों रा खपर भर दिया, खमा। अन आधी रात रो पाछा जावे उण हेठ रे घरे। घरे। अन होमे मिलिया पीपो जी। हाँ। हिदूर जाओ? अरे। कि आ देह है, जकी संतों ने भोजन जिमावण ने अडोणी मेल दी। अरे। अब राजा री राणी ने यूं मुंडे कोई बीजो मिनख कह सके। हाँ। लेकिन संत होणे रे बाद में इतनी जरणा जीरवी। अरे। पीपो जी महाराज के हालो, हूँ थाने पहुंचावा हालूं, हाँ। रात री टाइम में कोई कुत्ते हूँ कागड़े हूँ। अरे। और नगर सेठ ने जान घरे बारे हेलो करियो, अरे आरबिया। हाँ। दरवाजो खोलियो, राणी साहिबान मो गया। अरे। पीपो जी पाछा आया, कुटिया में राम राम भजन करे। अरे। अरे मो आरबिया सेठ गयो, एक सूंदड़ी लेन आयो। आयो। अन माता सीता ने सूंदड़ी ओढ़ा। अरे। दोई हाथ फेर। हाँ। बेन के। अरे। अन दौड़ियो, दौड़ियो पाछो पीपे जी कुटिया पहुंचावने गयो। अरे। अन हेलो करियो पीपे जी महाराज ने। हाँ। पीपो जी भगवान ने याद करे। अरे। के साबी है वा राम जी रे हाथ। हाथ में। अरे रिमोट कंट्रोल रो स्विच जे बटन है वो राम जी रे हाथ में। पीपा परमेश्वर तणा मता न जाणे कोई। कोई। है पीपा परमेश्वर तणा मता न जाणे कोई। कोई। अरे आरबिया ऊबा रिया पछे हरि करे जकी ज होय। अरे राम जी करे जकी वे। हाँ। और पीपो जी जान द्वारका में समुद्र रे में पाणी में छलांग लगा दी। अरे। आज यहाँ पे द्वारका जाओ जण उठे पीपा झोंप बोलिया करे। अन अजमल जी जान उठे कूदिया उण कहणे हूँ। अरे। पुजारी रे। हाँ। पुजारी ने कह्यो, अठे भळे किणी मिलिया भगवान? अरे। कि हाँ, पीपे जी ने मिलिया। हाँ। उणी टाइम अजमल जी एक बार नहीं, दो बार नहीं, 13 गोई गया। अरे। द्वारका और 13वीं बार उणे समुद्र रे मों छलांग लगाई। अरे। और भगवान द्वारकानाथ रा दर्शन हुआ। अरे। और द्वारकानाथ वैष्णव रे हाथे बाधा है। आप जणो उठे आया। अरे। उठे ऊंडू कामेर और अवतार लियो रामापीर रे नाम सूं। अरे। तो महात्मा लिखे है कि नगर उज्जैनी तजी भरतरी सुल्तान बुखारा। अरे। अरे गौड़ बंगालो गोपीसन छोड़ दियो, छूट गया विषयों रा लारा। लारा। अरे भजन जैड़ो सुख है नहीं, कर देख लो विचारा। विचारा। अरे भजन किया नर तर गया, बाकी डूब गया मझ धारा। फिर लिख्यो है। अरे। महात्मा लिखे, अनंतों संत तर गया, राम नाम औधारा। औधारा। ऐ अनंतों संत तर गया, राम नाम औधारा। अरे। अरे दादू हरि ने नहीं भजे, ज्योंरा है धूड़ जमारा। जमारा। अरे भजन जैड़ो सुख है नहीं, कर देख लो विचारा। विचारा। अरे भजन किया नर तर गया। जावे ने भाटो हाव छोटो वे तो बेटो पगों में ठोकरो खावे। खमा। क्यों? करड़ाई है। करड़ाई है। रज उड़ महलां सड़ी नरमाई रे काज। काज। है रज उड़ महलां सड़ी नरमाई रे काज। अरे रोड़ा ठोकर खात है वे करड़ाई रे काज। और के नमो नमो गुरुदेव ने हृदय उजवाळा करिया। अरे। अरे नमो नमो गुरुदेव ने हृदय उजवाळा करिया। करिया। अरे घणो नमो इण सत री संगत में जिण में जाए सुधरिया। सुधरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। पछे गुरु महाराज ने वार वार नमस्कार है। क्योंकि मिनख जन्म ले खमा। अन गुरु नी किया तो मिनख रो जन्म अधूरो। अधूरो। गुरु बिना माळा फेरता, गुरु बिना देता दान। अरे। गुरु बिना माळा फेरता, गुरु बिना देता दान। और दान नहीं है काम का, तुम वाचो वेद पुराण। कई राम कृष्ण से कौन बड़े, वे भी गुरु कीन। कीन। कई राम कृष्ण से कौन बड़े, वे भी गुरु कीन। अरे। और तीन लोक रा वे धणी, पण गुरु आगे आधीन। भगवान के खमा। ये धरती माथे अगर भगवान के मैं अवतरित होया हूँ नी, हवे। तो मोने गुरु करनी जरूरत पड़ी। अरे। इतनी गुरु री ऊंची उपाधि बताई। खमा। नमो नमो गुरुदेव ने हृदय उजवाळा करिया। अरे। घणो नमो इण सत री संगत में जिण में जाए सुधरिया। पछे इण सत्संग या जागण है। खमा। आपे बैठा हो इने वैकुंठपुरी के। अरे। सरगापुरी के। बीजो कठी सरगपुरी ऊपर कठी बणियोड़ी है नी। और नीचे ही कठी सरगपुरी बणियोड़ी है नी। गोस्वामी तुलसीदास जी कह्यो, तुलसी विधि वैकुंठ की जो कोई पूछे मोय। मोय। ऐ तुलसी विधि वैकुंठ की जो कोई पूछे मोय। अरे आ सत्संग ही बैकुंठ है अवर न दीसे कोय। आ ईज बैकुंठपुरी। खमा महाराज। और गोस्वामी तुलसीदास जी तो कह्यो, अरे। घड़ी में आधी घड़ी आधी में पुनियाद। अरे। और तुलसी संगत संत री कटे करोड़ अपराध। घर घर सत्संग नहीं नहीं घर घर गजराज। अरे। और सिंह सूरों रा टोळा नहीं नहीं है चंदन रो वास। और तपस्या वर्ष हजार की सत्संग की पल एक। अरे। और कोई बराबर नहीं तुले सुखदे किया है विवेक। कितनी ऊंची बताई। अरे। एक घड़ी। खमा। एक घड़ी में 24 मिनट है। अरे। इतनो टाइम नहीं मिले तो उणने आधा कर। अरे। 24 रा आधा। 12। 12 मिनट। और 12 मिनट ही टाइम नहीं मिले तो उणने ही आधा कर। खमा। 12 रा आधा। 6। 6 मिनट। और भागम दौड़ री जिंदगी, 6 मिनट ही अगर जागण होने टाइम नहीं है, हवे। तो आंख झपकती रे ऑटोमेटिक। पलक। एक पलक झपके थी हाथ से सत्संग हुण ले जेरी थारी भवसागर हूँ बेड़ी पार। अरे देवताओं रा राजा है भगवान इंद्र। अरे। और इंद्र भगवान रे धके देवता लैन लगाड़ी ऊबा। वेटिंग में। वेटिंग में। अरे। भगवान नूं प्रार्थना करी, हे भगवान, मृत्यु लोक में धरती माथे एक बार मिनख जन्म परो दो। अरे। तो भगवान री संगत हुण आ जाओ। खमा। और संतों रा दर्शन कर लो। अरे। आपे कितना भाग्यशाली हो, आपने भगवान मिनख बनाया और इण मिनख जन्म री देवता आशा करे। अरे। क्योंकि लिख्यो, तात मिले पुनि मात मिले सुत भ्रात मिले युवती सुखदाई। दाई। अरे बाज मिले गजराज मिले सब साज मिले मन वाछित फल पाई। पाई। लोक मिले सुर लोक मिले विधि लोक मिले बैकुंठा जाई। जाई। और सुंदर और सभी मिले भाई संत समागम दुर्लभ भाई। भाई। गुरु महाराज रो पदार्पण वे। खमा महाराज। जठे रो आंगणो पवित्र हो जावे। अरे। उण पलिंडे रो पाणी पवित्र हो जावे। अरे। अरे अरुण जी, वा गांव वा नगरी पवित्र हो जावे। अरे। कई जल पवित्र थल पवित्र पवित्र ज्यांरा गढ़ गांव। गांव। और तुलसी जिणरो घर पवित्र जठे संत करे है विश्राम। विश्राम। कहो। कि पैसो नी लेवे गुरुजी, बिना पैसे देवे। अरे। अन सबने देवे है एकण सारा रे लो, आज मारो भाग गुरुजी घरे आया। ज्ञान री बाग भर लाया है लो, आज मारो भाग गुरुजी घरे आया। तो ले ले हीरा संतों रा घर भरिया। अरे। पण आळसिया यूं ही रह गया रे लो, आज मारो भाग गुरुजी घरे आया। क्योंकि भाग री बात है। खमा महाराज। भाग बिन मिलता नहीं भली वस्तु का भोग। भोग। आज आम फळे वैशाख में, काग कंठ हो जावे रोग। भाग टाळा जागण नी होणी चाहिए। अरे। जेके मिनख रे घणा पाप सड़ियोड़ा वे ने। हाँ। वो जागण में जाई तो उणरा पाप उणने बेवा को दे। अरे। जाई तो बीजोड़े ने बातें लगाई। हाँ। कि मारे बैठे हुण लगी कि धोळा ही आया। अरे। अने पछे उणने पाप है बेवा नी दे जको घड़ी घड़ी कही उठ, घड़ी घड़ी वे पाप उणने उठावण री कोशिश करी, पण आखिर में पाप उणने खेंचन ले जाई 3.5 किलोमीटर, उली ऊभो नी रेवा दे। क्यों मद वे अमृत के समाना, सवन खावे तजदे प्राणा। अरे मक्खी करे गंध का पाना, घृत से प्राण वियोग बिन भाग मिले नहीं दुनिया में अमृत भोग। अरे है तो इतो मीठो वे, पण है तो कुत्ते ने सटायो वे नी, तो पट बंदूक री गोली भाई मरणो पड़ी। और माखियों राजी वे हरूप जी काणो, जठे गंदगी जठे होई उठे भन्नाट करी माखियों। और घी रे नेड़ी माखी जाई, अन घीलोड़ी रे नेड़ी जावते घी री सुगंध आवते ही माखी रा पोंखड़ा काम करणो बंद कर दे, बेटी हैंग हो जाए। अन बौलोटी खान पड़ी घी रे मुंह पड़ते जाणे हाँ निकलियोड़ो। माखी रे लिए घी है वो जहर है। क्योंकि आप जाणो कागलो वे नी, उणने जेठ वैशाख रो महीनो वे, आंबा आंबलियों पाके नी, उण टाइम हाडे रे कंठ वेल हो जाए, गळे में एक रोग हो जाए। और ज्यों ही उणी रुत जाई, नीबड़े माथे नीबोलियों पाके, उण टाइम हाडे रो घोंटो बेटो सही हो जाए। क्योंकि उणने तो नीबड़े वाली नीबोलियों लिखियोड़ी, वो दाखों कदी खावे। कई जां कथा होती हर की, वां सुरत रहवे नी नर की। अरे का हुए न का बातों करे है घर की। अरे करण लगे कुछ लोग बिन भाग मिले नहीं दुनिया में अमृत। ये तो भाग री बात है। अरे। भागे खेती नीपजे, भागे दूजे गाय। अरे बिन भाग परशुराम खादोड़ो ही गिर जाए। नहीं तो एक बार भगवान विष्णु और लक्ष्मी जी रे आपस में दोंतिया हुए गया। लक्ष्मी जी के उठे मृत्यु लोक में भगत म्हारा है। उण टाइम विष्णु भगवान के थारा भगत कोनी, कोनी उठे भगत है जका म्हारा है। अरे कयो किणे थारा भगत है? लक्ष्मी जी के उठे म्हारे टाळ काम हाले ही नी, उठे भगत है जका माया रा। के पैसे बिन मात कहती पूत कपूत मेरा, पैसे बिन भाई कहता दुखदाई है। अरे पैसे बिन काका कहता किसका भतीज लगे, पैसे बिन सासू कहती किसका जमाई है। अरे पैसे बिन पंचन में बैठन का हक नहीं, पैसे बिन लोग बाग क्यों ही हसाई है। अरे कहत कवि गंग ये है दुनिया के रंग। रंग। अरे कलयुग के समझ में तो पैसे की बड़ाई है। बड़ाई है। अरे पछे उठे गाड़ी में होशियारी रो खेल हाले नी। अन नी तो हरसन जी सरपंच हमारे भंवर जी जागणो दे। हाँ, भजन गाए। भजन गाए। अरे। एक गया जोधपुर। हाँ। जाणो अहमदाबाद। अरे। जो जोधपुर एक गाड़ी निकले नी। हाँ। रेल। हाँ, सूर्य नगरी। सूर्य नगरी। अरे। जड़े हाथे मारे हनुमानपुरी जेड़ा। हाँ। हनुमानपुरी जेड़ा के आओ भंवर जी, डब्बे में भीड़ घणी है। घणी है। भंवर जी कहो, थे खटरा में मरो कई कोनी, हूँ डीगो घणी। हाँ। मने थोड़ो माथो मो यूं घातन दो। अरे। ऊपर दरवाजे हूँ माथो मो करन के रे डब्बे में हाप आयो, हाप आयो। हाँ। का बीजोड़े दरवाजे हूँ सवारियों सब नीचे उतर गई। पूरो डब्बो खाली। ऊपर स्लीपर सीटों बणियोड़ी वे। हाँ। जागणों में जावे जको नींद तो आवे ही। हाँ, उजागरा वे। थे जणो स्लीपर सीटों में जान हू गया। अरे। हूते ही आई री नींद। हम सुबह थे जो चाय वाला न कोफ्ता वाला न स्टेशन माथे आवे। हाँ। चाय ले लो, कोफ्ता ले लो, वड़ा पाव, वड़ा पाव किया। हाँ। जड़े कहो, भाई साहब, ये कौन सा स्टेशन है? अरे। तो कि ये जोधपुर स्टेशन है। हाँ। तो कि मैं राते जोधपुर में बैठा। अरे। तो कि थे राते बैठा, पण डब्बे में हाप आयो, गाडगी राते डब्बो छोड़ गी परी बात। अरे। होशियारी रो खेल उठे हाले नी। लक्ष्मी जी के उठे तो भगत अपार लाई है, थोड़ा भगत कोनी। तो भगवान विष्णु के आज तुम्हार परो करो। अरे। भगवान विष्णु हरूप जी भगवा कपड़ा पहरिया। हवे। साधु रो रूप बणायो। अरे। और उण शहर में आया मृत्युलोक में। खमा। एक हेठों रे बंगले जगे जान अलख लगाई। अरे। अलख निरंजन किया। वो सेठ बारे आयो। अरे। के बाबजी मों पधारो। के नहीं सेठ, थोड़ा पाणी पिला दे। अरे। काले लागे चतुर्मास। हवे। चौमासो। अरे। एक बढ़िया जगह देख अन चौमासे बे पछे 2 महीना अठी अठी फरो नी। फरो नी। उण हेठ के बाबजी मारे अठे घरे सगवड़ घणी। अरे। व्यवस्था घणी। हाँ। अन बाबजी थे मारे घरे ही अठे चौमासे बे जाओ। अरे। भगवान विष्णु साधु रूप में कह रे भाई, तू चार जणा धोळा मिनखों ने बुला दे गोम रो ने। हवे। हाँ, तू हेठ है ने पछे परो नटे तो मैं बैठे पछे उठों ला कोनी। अरे। हेठ के बाबजी थाने उठणो के कोण है? आप तो चतुर्मास में बैठ जाओ। अरे। भगवान विष्णु उण हेठ रे घरे चतुर्मास में बैठ गया। अरे। जड़े लक्ष्मी जी है, भगमा कपड़ा पहरिया। खमा। जोगण रो रूप बनायो। अरे। अन उण हागी बंगले जगे आन लक्ष्मी जी अलख लगाई, अलख निरंजन किया। अरे। सेठ बारे आवे के बाबजी मों पधारो। के नहीं भाई सेठ, थोड़ा पाणी पिला दे। अरे। काले लागे चौमासो। हवे। बढ़िया जगह देख चौमासे बैठो। अरे। पछे 2 महीना अठी अठी फरो नी। सेठ गयो मों, एक पाणी की झारी भर लेन आयो। अरे। लक्ष्मी जी कह्यो, भाई दूजे रे बर्तन में म्हे खाणो पीणो करो नी। घालियो झोली में हाथ, निकाली चांदी री गिलास। अरे। इसमें डाल दे। वा पाणी भराई गिलास, दो एक घूंट घाली, फण वा गिलास फेंकी। अरे। हेठे के बाबजी, हाथ में सूटगी कऊं? के नहीं भाई, एक बार ही बर्तन ने काम में लो, दूजी बार उण बर्तन ने काम में लेवो नी। तो के बाबजी मों पधारो, थोड़ो भोजन कर लो। अरे। लक्ष्मी जी के भाई, हमें तो धापोड़ा हों। के दो कोळिया ही लेजो। अरे। मों गया लक्ष्मी जी, थाळ सजायोड़ो, 32 भोजन, 33 सब्जी री तैयारी वियोड़ी। अरे। लक्ष्मी जी कहे, रे सेठ, मैं तने पहला ही कह्यो नी, बीजे रे बर्तन में म्हे खाणो पीणो करो नी। अरे हरूप जी, घालियो दूजोड़ी झोली में हाथ। अरे। होने रो थाळ निकालियो। खमा। इसमें डाल दे। उणमें भोजन परोसियो। अरे। दो ही कोळिया लेन वा पड़िया पतला थाळी कीकर फेंको? हवे। फण वो थाळ फेंक्यो। अरे। हेठे के बाबजी, के तने कह्यो नी, एक बार ही बर्तन ने काम में लो, दूजी बार उण बर्तन ने काम में लेवो नी। यूज एंड थ्रो, यूज में लेन फेंक दिया करो। खमा। हेठ ऊबे ऊबे विचार करे, ए महाराज अठे चौमासे परा बे। अरे। तो कई थाळ, कई गिलासों भेळी होई। के बाबजी, के हाँ, के मारे उठे एक महाराज भळे चौमासे बैठा है, अन थे ही बाबजी अठे ही चौमासो कर दो मारे घरे। अरे। लक्ष्मी जी कह्यो, भाई, एक घर में दो मता नहीं हाले। अरे। का तो उण बाबे ने काढ बारे महाराज ने। हाँ। तो म्हे बों चौमासे। अरे। नहीं तो म्हे मारे कठी है, मारसा धर्म जी के उठे चौमासे बेहों। अरे। हेठ मों गयो, जान भगवान विष्णु के बाबजी, भगवान विष्णु के हाँ। अरे। के बाबजी मारे उठे एक बीजा महाराज आया रा। अरे। जको को मारे भाई रो घर रियो पाड़े, उठे थे चौमासे बे जाओ। अरे सेठ, मैं तने पहला ही कह्यो नी, गोम रो हेलो कर दे, बैठे पछे मैं उठूं कोनी। अरे। हेठ के बाबजी, होरा होरा जाओ तो ठीक है, नहीं सोरों ने हेलो करूंगा मैं। भगवान विष्णु निकलिया बारी, लक्ष्मी जी मोंय पड़िया, लक्ष्मी जी ने हंसो आयो। अरे। के कहता ने मारा भगत है, देखो धक्का देन काढे। भगवान विष्णु द्वारे गया। अरे। और है लक्ष्मी जी भगवान विष्णु टाळ रे कोनी। खमा। घंटा दो एक लक्ष्मी जी 9 2 11, 11 तिया 33। 33 विष्णु द्वारे। सेठ सुबह उठियो। अरे। नी तो उठे लक्ष्मी जी, नी उठे भगवान विष्णु। अरे। हेठ रो नाम हो हूजो। हूजो। दीवार रे माथे नाम लिखियोड़ो देखे। अरे। हे सूजा सहजे मिलिया राम, कीकर सारूं थारो काम। हे सूजा सहजे मिलिया राम, कीकर सारूं थारो काम। अरे। अरे दुविधा में दोई गमाया, माया मिली नी राम। राम। नहीं तो तू है भगवान ने प्राप्त कर सक्यो, नी लक्ष्मी ने प्राप्त कर सक्यो। अरे। भाग टाळे बातों बणे कोनी। बणे कोनी ले। माँ बाप ऊपर मोटो कोई भगवान है नी। मोटो कोई देवता है नी। मोटो कोई गुरु है नी। अने आप माँ बाप री सेवा नी करो, भले केड़ा ही महात्मा रे कने जान कान फूंका दीजो। अरे। आपरो दुनिया में कोई भलो वे नी। नी कर सके। अरे। इण वास्ते पहलो गुरु है वो माँ है। अरे। बाप है। खमा। इण वास्ते लिख्यो, पहली नमन है मात पिता ने, उठपत पालन करिया। करिया। और जुग जुग नमूं इण धरती माता ने, जिन पर पगला धरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। अने माँ बाप रो अगर आज्ञाकारी नी, अरे। माँ बाप रो कहणे में नी हाले। हाँ। अने वो आदमी सरपंच आपणे भेळो उठे बैठे ने, अरे। तो वो आपणो भलो कदी नी कर सके। कर नी सके। अरे। और कविजन लिख्यो भी है। हाँ। अरे दौड़े पुन री पाळ, बोंदे पाप ने। पाप ने। साळा निविध जिमाए, वो धका दे बाप ने। बाप ने। करे नार री भीड़, गाळ दे बैन ने। अरे। अरे हाँ बाधिंद वो नर जाय, नारगी ठौड़ नहीं उणने रेवण ने। माता हूँ बात करे मत हीणो, पिता ने संतावे। अरे। अरे उण पापी रो पलो मत भेटो, दुष्टी दोष लगावे। अरे कूड़ा कागद मोंड बतावे, हाचा कर हमजावे। अरे। दियोड़ा दान अलीन करे, वे अगले भो उगरावे। उगरावे। अरे उण पापी रो पलो मत भेटो, दुष्टी दोष लगावे। पछे माँ आपने जन्म दे। अरे। सूंगा। खमा। बड़ा करे। हाँ। आ धरती माँ है नी। अरे। आ हारी जिंदगी आपोरो पालन पोषण करे। पालन पोषण करे। अरे। और धरती माँ रे मों इतना खमिया लक्षण है। हाँ। आ तूफान आवे ने, अरे। आकाश में एकदम खंखरोल चढ़ी। खमा। आ रज आकाश में जावे। अरे। अरे 50 माळे री बिल्डिंग बणियोड़ी वे। हाँ। 50वें माळे जाजो उठे झाड़ू लगाणो पड़ी। पड़ी। क्यों? नरमाई है। क्योंकि आ रज आकाश में जाती रहे। अरे। अन भाटो हाव छोटो वे तो पगों में ठोकरों खावे। अरे। क्योंकि उणे मों करड़ाई है। रज उड़ महलां सड़ी नरमाई रे काज। काज। है रज उड़ महलां सड़ी नरमाई रे काज। काज। अरे रोड़ा ठोकर खात है वे करड़ाई रे काज। काज। तो के भळे किने नमण पड़े? अरे। हे नमूं नमूं गुरुदेव ने हृदय उजवाळा करिया। करिया। हे नमूं नमूं गुरुदेव ने हृदय उजवाळा करिया। करिया। अरे घणो नमूं इण सत री संगत में जिण में जाय हुदरिया। पछे गुरु महाराज ने वार-वार नमस्कार है। मनुष्य जन्म ले। अरे। और गुरु नहीं किया। हाँ। उण मिनख रो जन्म अधूरो। अधूरो है। अरे। और लिख्यो भी है, रवि से पंचम नहीं किया, तृतीय कां से होय। होय। अरे बैठो सप्तम भोगवे, चतुर्थ कां से होय। रवि कह्या करे किने? हुरजवार ने। हुरजवार हूं पांचों वार वे कांई? गुरु। गुरुवार। अरे। के थे मृत्युलोक में आए गुरु नहीं किया। खमा। और तृतीय कां से होय? तृतीय के तीन ने। अरे। हुरज हूं तीसरो वार मंगळ। मंगळ के गुरु महाराज नहीं किया तो मंगळाचार वे नी। और बैठो सप्तम भोगवे। अरे। सप्तम के हात ने। हाँ। अन हुरज हूं हातों वार वे कांई? शनि। शनि। के गुरु महाराज नहीं किया, डोकरो 7.5 बरां रा शनि बाबो लागोड़ा। अरे। और चतुर्थ कां से होय? होय। चतुर्थ के चार ने। हाँ। अन हुरज हूं चौथो वार वे कांई? बुध। बुध के गुरु महाराज नहीं किया तो बुद्धि सुधि रो प्रकाश वे नी। जणो लिख्यो, नमूं नमूं गुरुदेव ने हृदय उजवाळा करिया। करिया। अन घणो नमूं इण सत री संगत में जिण में जाय हुदरिया। आ सत्संग है। अरे। आ इती मान है। खमा। आ हर जगह रे हाथ री बात कोनी संगत होणी। आओ। पूर्व जन्म रा कोई संचित कर्म जागृत वे। अरे। वो जागण होण सके। आओ। नहीं तो जके मिनख रे पाप घणा चढ़ियोड़ा है। अरे। वो जागण कदी हुण नी सके। अठे आयो है तो उणरा पाप उणो बूकियो घरे। अरे। अन अठे हूं ठड़े ले जाए 3 किलोमीटर। अरे। उली ऊभो नी रेवा दे। आओ। क्योंकि उणरा पाप उणने जागण हुणवा नी दे। अरे देवता आशा करे। आओ। देवताओं रा राजा है कुण? भगवान इंद्र। इंद्र भगवान रे धके देवता लेण लगायोड़ी खड़ा है। अरे। वेटिंग में। हाँ। कि एक बार धरती माथे मिनख जन्म ले लो। अरे। तो भगवान री सत्संग कर लो। और संतों रा दर्शन कर लो। और मुक्ति कर लो। मुक्ति कर लो। क्योंकि मुक्ति मिनख जन्म वे, देवताओं में मुक्ति वे नी। और मुक्ति जीवते जीव वे, मरियो पछे मुक्ति कदी वे नी। और लिखियो, तात मिले पुनि मात मिले, सुत भ्रात मिले, युवती सुखदाई। दाई। अरे बाज मिले, गजराज मिले, सब साज मिले, मन वाछित फल पाई। पाई। और लोक मिले, सुर लोक मिले, विधि लोक मिले, बैकुंठा जाई। जाई। और सुंदर और सभी मिले, संत समागम दुर्लभ। पछे दे कोई बूढ़ा डोकरा। अरे। 70 बरां। खमा। गया कोई भैं पावण ने। हाँ। तळाव माथे। अरे। भैं रे न पाणी रे मेळ घणो वे। घणो। ते जणो भैं पड़गी तळाव रे में। डोकरा तळाव री तीर माथे बैठा रे। अरे। घंटो, 1.5 घंटो, 2 घंटा निकळ गया। खमा। हमें वो पाणी में भैं तो आपरी मर्जी हूं निकळे। अरे। डोकरा देखी रे भैं तो बारे आवे नी। डोकरा के रे भैं पाणी में पड़ी जेड़े ओपे ही हनोन करो परो। हाँ। डोकरो हनोन करने बैठा। अरे। जेड़े तो थे भैं निकळी पाणी में बारे। तळाव री तीर रे माथे एक मंदिर बणायोड़ो, माँ धोळी बाई देवी रो दरबार है नी। अरे। जो सुंदर मंदिर है। अरे। धोळी बाउंड्री बणायोड़ी। हाँ। बहुत सुंदर बगीचो लगायोड़ो। लगायोड़ो। भैं गी मंदिर रे मों जको बगीचे रो सत्यानाश कर दियो। अरे। आंगणो तोड़ दियो। हाँ। पुजारी आयो। अरे। कोई बाबजी नानपुरी जेड़ा। हाँ। ते जणो कोई खेरड़ी रे, एक बावळिये रे, एक भैं ने बोंध दी। अरे। भाई घर रो धणी आए जणो उणने ओळबो दे। हाँ। जेड़े डोकरा खमेसियो खवे नोकियोड़ो। अरे। आया मंदिर री बाउंड्री ऊं बारे ऊभा। हाँ। पुजारी री नजर पड़ी। अरे। पुजारी के, ओ बासा। हाँ। भैं थोरी है? अरे। डोकरा के, हाँ बाबजी, भैं तो म्हारी है। म्हारी है। तो कानी नगे राखो, मंदिर में बगीचो तोड़ दियो, आंगणो तोड़ दियो, कानी नगे राखो? अरे। के बाबजी ना समझे। हाँ। पशु है। अरे। अन परी आई। आई। के परी कीकर आई, नगे कानी राखो? हाँ। के बाबजी आ ना समझे, पशु है, इणमें अकल कोनी, परी आई। अरे। मैं बर 70 लिया, हूँ कदी मंदिर में आयो हूँ तो को कदी। हाँ। अन आज आयो तो बारे ऊभो, आज मौको आयो। आयो कोनी। तो उठे तो मतलब नी महात्मा के। अरे। इण वास्ते के मृग री ना बसे किस्तूरी, नहीं मृग को वेरा। वेरा। अरे रनी वनी में फरे भटकतो, हूंगे घास घणेरा। गुरु बिन घोर अंधेरा, संतों गुरु बिन घोर अंधेरा। अंधेरा। अरे बिना दीपक मंदिरियो सूनो, नहीं वस्तु का वेरा। फिर लिखियो। अरे। महापुरुष के, जब तक आग रहवे पत्थर में, नहीं पत्थर को वेरा। वेरा। भाटे ने आपस में टकरा जो। खमा। उणे मों चिंगारी निकळे। हाँ। या बूढ़ियों ने पूछो ते पहला एक चकमक आवती, हमें लाइटर आ गया गैस वाला। पहला बूढ़ियों रे जमाने में चकमक आवती, मों लगावता पतरी। अरे। और पछे यूं खटको दबावते फट मों आग निकलती। अरे। अरे पतरी 1000 साल पाणी में पड़ी रे। हाँ। पतरी आग ने कदी तजे नी। खमा। आ पतरी रो कायदो वे। अरे। जब तक आग रहवे पत्थर में, नहीं पत्थर को वेरा। वेरा। अरे चकमक चोटों लागे शब्द री, पछे फेंके आग सपेरा। अरे गुरु बिन घोर अंधेरा, संतों गुरु बिन घोर अंधेरा। अंधेरा। अरे बिना दीपक मंदिरियो सूनो, नहीं वस्तु का वेरा। गुरु। अरे। गु नाम रो अंधारो। खमा। और रु नाम रो प्रकाश। अंधारे हूँ प्रकाश री ओर अग्रसर करे। अरे। उणो नाम है गुरु। अन कोन में फूंक देराणे गुरु को है? हाँ, वे कोनी। कोनियो मोनियो कुर्र, थूं सेलो न हूँ गुर्र, रिपियो नाळे धर, नी तो आगो मर। मर। यूं नी, गुरु रे प्रति बड़ो भाव सहीजे। अरे। गुरु और भगवान में कोई अंतर है नी। अन गुरु ही जोइन करना। हाँ। महात्मा लिख्यो भी है। अरे। कहणी, रहणी, वहणी, पिसाणी। अरे। मियां में साहब ऊपर बैठा जके ऊपर को होया? हाँ। कईं मोटा को होया? अरे। अरे जके हाँ कौन उण रस्ते नी हाले सरपंच आदमी तो बिल्कुल झूठी बात है। अरे। बिल्कुल दुनिया में बकवास है। हाँ। एक मनसो माथे सर्जन के घणी है, दो बात हीके परी कठे। अरे। दो भजन परा हीके। हाँ। जणो जणो बस मैं ही हूँ। अरे। अरे थे कईं नी हो। महात्मा लिखे है, कहणी, रहणी, वहणी, पिसाणी है। अरे। अन एड़ा कोई संत मिल जावे जको ने थे गुरु करने मानिए। नी तो नी, ओरो लारूं बैकग्राउंड देखो ने सरपंच। हाँ। जणो तो पछे, हाँ, रोणो आवे। अरे। बातों करे मोटी ज्ञान री बड़े मोटी। हाँ। क्योंकि महापुरुष लिख्यो भी है, बिन घोर अंधेरा संतों, गुरु बिन घोर अंधेरा। अरे। अरे बिना दीपक मंदरियो सूनो नहीं वस्तु का वेरा। मंदिर है गांव में। खमा। मो धूप नी करो। अरे। दीवो नी करो। हाँ। पुजारी नी है। अरे। तो मंदिर हूनो। गांव में मठ है। अरे। महंत नी है। हाँ। तो मठ हूनो। गांव है। अरे। अने गांव रे मो गांव धणी नी है। खमा। तो गांव हूनो। बूढ़ियों ने पूछो, पहला राजाशाही राज हो, गांव रा ठाकुर होता। अरे। अने हमें ऊपर गांव रा ठाकुर है हरसन जी ने। हाँ। है कि नी? क्यों गांव धणी होणो थे। अरे। और दरखत ऊभो है। खमा। अन माथे पत्ता डाला नी है। हाँ। तो दरखत री शोभा वे नी। तळाव कितो ही बढ़िया बणायोड़ो। अरे। तळाव में पाणी नी है तो तळाव री शोभा देख नी। और हाथी कितो ही सुंदर है। अरे। हाथी रा दो शोभा वाळा दांत नी वे तो हाथी शोभा देख नी। दे नी। अरे। और महात्मा लिखे, धन संपत्ति कितरी है। हाँ। पण घर में औलाद नी है तो माया सब अलूणी। और घर कितो ही सुंदर बणियोड़ो। अरे। घर में लुगाई नी है तो घर हूनो। कई सस बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदा सूना। सूना। अरे बिन पूत परिवार पात बिन तरवर सूना। सूना। बिन महंत मठ सूना, नृप बिन नगरी सूनी। सूनी। बिन दंत गज सूना, हंस बिन सरवर सूना। सूना। अरे घटा सूनी बेदामणी, कवि गंग कहे सुण सा अकबर, घर सूना बिना कामणी। कामणी। अरे। तो महात्मा कहवे। खमा। कबीर साहब महाराज। अरे। वे के मने एड़ा हासा गुरु मिलिया। हाँ। कहवे है, अरे। गुरु बिन घोर अंधेरा संतों, गुरु बिन घोर अंधेरा। अंधेरा। अरे बिना दीपक मंदरियो सूनो नहीं वस्तु का वेरा। जब तक कन्या रेवे कंवारी नहीं पुरुष का वेरा। वेरा। अरे आठों ही पौर आळस में खेले, खेले खेल घणेरा। गुरु बिन घोर अंधेरा संतों, गुरु बिन घोर अंधेरा। अंधेरा। अरे बिना दीपक मंदरियो सूनो नहीं वस्तु का वेरा। कबीर साहब महाराज। अरे। कन्या रो एक दृष्टांत दियो है। खमा। ज्यों है, आ कंवारी है कन्या। हाँ, आत्मा। कन्या नाम आत्मा रो दियो। अरे। और आत्मा जेड़े तक गुरु महाराज रे शरण में नी गया हो, जेड़े आत्मा कंवारी है। और लिखियो भी है। अरे। सुरत शब्द रे हाथ रो जब लग घट में हाण। हाण। हैं, सुरत शब्द रे हाथ रो जब लग घट में हाण। हाण। अरे धोरे बम्बी पड़ गई थूं बाग पियो मत जाण। जाण। अरे। पुराणी टाइम में बेरा करता ने। खमा। हमें तो ये मशीनों, लाइटों, फुहारा न आया रा। अरे। पहला खोडा वाळता। हाँ। और खोडो वाळता ने पाणी में धके साहब बिल होतो नी। अरे। तो खोडो नी पीतो, पछे तो पाणी धरती रे मों उतरतो। हाँ। यूं ही जिन महात्मा लिखियो है। अरे। कि गुरु बिन घोर अंधेरा संतों, गुरु बिन घोर अंधेरा। अंधेरा। अरे बिना दीपक मंदरियो सूनो नहीं वस्तु का वेरा। तो कि मृग री नाभ वसे किस्तूरी, नहीं है मृग को वेरा। वेरा। ए मृग री नाभ वसे किस्तूरी, नहीं मृग को वेरा। वेरा। अरे रनी वनी में फरे भटकतो हूंगे घास घणेरा। मृग रे नाभि में कस्तूरी पाके। अरे। पण मृगो घा हूंगतो हूंगतो फरे। फरे। के सुगंध अठे आवे के अठे आवे। हाँ। यूं नी ठा है मारे नाभि में सुगंध है। अरे। मिनख है दर दर भटके। खमा। मिनख ने यूं नी ठा है भगवान तो मारे मों ही बैठा है। अरे। भगवान कोई बारे थोड़ी बैठा। हाँ, घट घट में। अरे आत्मा रा अंतःकरण साफ कर दो। अरे। कास वे कास। खमा। उण कास रे माथे रज झलियोड़ी वे नी। अरे। तो आपने मुंडो नी देख सको। आपे प्रतिबिंब कास में नी देख सको। अरे देखणो है। अरे। तो बढ़िया कास ने थोड़ो साफ करनो पड़ी। साफ करनो पड़ी। और ज्यों ही महात्मा लिखे अपने अंतःकरण है, अरे। वे साफ होय केणु राम जी रो नाम लेणो। हाँ। आ जीभ पवित्र वे केणु दोनों। राम जी रो नाम लेणे सूं। अरे। जिभ्या पवित्र वे। खमा। और है आंखों पवित्र वे, देव दर्शन करने जाओ नी। अरे। जणो अपनी आंखों पवित्र वे। अन मंदिर है। खमा। वो घर रे नेड़ो वे जितरे फायदो। फायदो। आप तो जिता म्हारे दरबार में बिराजियोड़ा हो। खमा। बड़ा भाग्यशाली हो। हाँ। म्हारे दरबार में आया हो, घर रे नेड़ो मंदिर वे नी। अरे। तो रोज देव दर्शन करने जाणो। और लिखियो महात्मा। अरे। ठाकर द्वारो पंडितों खेत पूत परिवार। परिवार। ठाकर द्वारो पंडितों खेत पूत परिवार। परिवार। अरे इतरा तो नेड़ा भला, पछे जाइए सौ सौ बार। भाइयों रा घर भेळा होणा चाहिए। अरे। खेतर घर रे नेड़ो वेणो चाहिए। हाँ। और भलो मिनख। अरे। सज्जन गुणीजन मिनख पाड़ोसी होणो चाहिए। चाहिए। और मंदिर नेड़ो होणो चाहिए। हाँ। अने बेटो मजूरी माथे नेड़ो होणो चाहिए। ए फायदा है। अरे। अने नी तो नी मंदिर में जाओ। हाँ। अने आस्था लेन नी जाओ। अरे। तो मिंदरों रा पागोतिया तोड़ने में कईं मतलब कोनी। हाँ, फायदो कोनी। खमा। के महाराज, म्हारे मछलियों मारणो धंधो है। अन थे हो ब्रह्मपुत्र। अरे। थे कोई बीजे ने गुरु करो। हाँ। नी तो नी गुरु कर नी थोरे मन में एड़ी घटना पैदा हुई कि म्हारे गुरु केड़ा मछलियों मारे। मारे। इणूं तो थे बीजे ने गुरु करो थोरे ठीक रही। के कई गमाया बाळे भोळे, कई गमा दिया अजोण। अजोणी। अरे राम जी रे नोम री मने मळरी पड़ी पेसोण। उपदेश ले। अरे। पाछा बैकुंठपुरी में गया। खमा। देवताओं री सभा। अरे। आ ऊपर री सभा, देव सभा बैठी, जो सभा बैठी। अरे। गेट रे माथे दो ऊबा चौकीदार। हाँ। जय और विजय। अरे। मों बड़न ढुकान बूकियो पकड़ियो। खमा। किणो? नारदजी रो। अरे। के महाराज, हिदुर जाओ? हाँ। के जाऊं सभा में। अरे। के अठे नुगरो नी जावे, गुरु कियोड़ा है? हाँ। के तुरत ही गुरु करन आया तो हवे हवे गुरु कियोड़ा है। अरे। के कियोड़ा तो किणने कियोड़ा है? हाँ। के हमार ही करन आयो। अरे। अरे किणने कियोड़ा है? हाँ। के हमार करन आयो। अरे। अरे महाराज, किणने कियोड़ा है? हाँ। आप देखियो कीर रो नाम लेवो जणो हेंग देवता हासी। के म्हारे गुरु तो कियोड़ा है, पण। हाँ। पण कहतो ही विष्णु भगवान होमे ही बैठा। अरे। विष्णु भगवान कयो, थे गुरु रो अनादर कियो। हाँ। अरे गुरु रो थे अपमान कियो। अरे। इण वास्ते थने 84 भुगतनी पड़ी। नारदजी तो दौड़िया, कीर रे पगे पड़िया। खमा। के भगवान विष्णु रे मुंडे मने 84 रो हराप वे गयो। कीर बतावे। अरे। के जाओ, भगवान स्नान री तैयारी करता वे। हाँ। उण टाइम भगवान ने पूछो, बापजी 84 वेज केड़ी? अरे। मैं कदी ओंखां देखी कोनी। नारदजी पाछा गया। अरे। विष्णु भगवान हिनोन री तैयारी करे। खमा। पूछे, बापजी 84 केड़ी वे? अरे। विष्णु भगवान एक हाथी रो फोटो कोरियो। कोरियो। आधो हाथी रो पाड़ो हाजो। अरे। अन आधे रे मों कीड़ा कलबले लटो। हाँ। पूछ्यो, बापजी ओ? अरे। के ओ 84 रो अकर्मी जीव है। जीव है। जिणे गुरु री निंदा करी। हाँ। उणना एड़ा हवाले। उण टाइम के बापजी, इण हाथी में पूरी 84 आई? अरे। के गेला, ओ तो सैंपल बतायो। हाँ। तो के बापजी पूरी कोरन बताओ। बताओ। भगवान विधि विधि प्रकार पूरा 84 रा खंड कोरिया। कोरिया। चित्र बणायो। अरे। भगवान तो हिनोन करने बैठा। हाँ। नारदजी पूछे भगवान ने के बापजी आ पूरी 84? अरे। भगवान रे मुंडे निकल गयो के हाँ, आ पूरी 84। 84। भगवान उण फोटू रे माथे अळेठे नारद भगवान। अरे। विष्णु भगवान बारे आया के नारद, कऊं करे रे? हाँ। के 84 काटूं। अरे। के यूं कीकर काटे? खमा। के आपरे कर कमलों कोरियोड़ी भळे अळवेटो काटूं। अरे। थे देखो कि नी देखो, नी तो थारे ओंखों तक ही काट दूं। काट दूं। भगवान विष्णु कह रे, थने ओ हिकायो किणे? अरे। के वे म्हारा कीर है नी गुरु। हाँ। वो कृपा कर दी। अरे। नहीं तो मने हकीकत री 84 भोगणी पड़ती। जणो के जो जो जीव करे गुरु निंद्रा, उणरो संग नहीं कीजे। कीजे। अरे गुरु गोविंद री एक आत्मा एकण भाव वरतीजे। वरतीजे। अरे वारी है सतगुरु ने बलिहारी। अरे। अरे म्हारी बिगड़ी दशा सुधारी, वारी है सतगुरु ने बलिहारी। के नहीं तो मैं 84 देखी, बिन देख्या डर लागे। लागे। अरे इतरी मेहर करो कमलापति, लिख दो मुख रे आगे। आगे। अरे वारी है सतगुरु ने बलिहारी। अरे। अरे म्हारी बिगड़ी दशा सुधारी, वारी है संतों ने बलिहारी। के उण भांत भांत की लिखी धरण पे, लेट रिया ऋषि राई। राई। नारद ने नारायण पूछे, आ विधि किणे बताई? बताई। अरे वारी है सतगुरु ने बलिहारी। अरे। अरे म्हारी बिगड़ी दशा सुधारी, वारी है सतगुरु ने बलिहारी। बलिहारी। नहीं तो म्हारे कोई मनोहर लाल जी जैड़ा, सुरेश जी उड़े कोई संत आया। आया। बड़े प्रेम हूँ दोई जणा सेवा करे। हमें एक पंखी हूँ खाते। वाव। पहला लाइटों री व्यवस्था ही नी। हमें सळू करी ने। अरे। एनो संत आशीष दे। खमा। दूधे नाओ। अरे। पुत्रे फळो। हाँ। एक रा इक्की करो। अरे। करोड़ दिवाली राज करो। आशीष दीनी ने आंगणे रे मों मोतियों रो मेह भरे। अरे। पाड़े कोई वेश्या रहती। हाँ। वा आई, लुगाई ने पूछ्यो, बाई, थारे यूं अठे मोतियों रो आंगणे में झड़ कीकर लागो? अरे। तो के म्हारे तो बाबजी हनुमानपुरी जी आया। हाँ। उन्हें जिमाया। अरे। देखो संतों री कृपा हुई। हुई। आशीष लागी संतों री। हाँ। और वेश्या के एड़ा तो महाराज म्होरे जिमावणा। जिमावणा। तो के काले जा गांव रे सांवटे। अरे। कोई महाराज वे तो लाइन हाँ, जिमाव। वेश्या गी बीजे दिन गोम रे सोंवटे। अरे। भोंड आयो एक भगमो सोळो पेन। खमा। म्हारी साळों खासी लंबी है। अरे। उणने तो लंबी जको पगों रा फुणसा फुणसा ही बारे दीहे। हाँ। अने ओ है नी थे जो लिलाड़। अरे। पूरो जण पीळो पीळो दो हागरी जण हळदर खराब कीधी। अरे। अरे लोंबा तिलक निकाळ विराजे वन में। वन में। ऐ लोंबा तिलक निकाळ विराजे वन में। वन में। अरे खावे सांप रा सांप दया नी मन में। मन में। बोले वींटा वेण टवका ज्यों मोर रा। मोर रा। अरे आवे गोम रे मों लकणे कोई शोर रा। शोर रा। अरे। भोंड ने वैश्या के बापजी म्हारे घरे हालो कोनी। हाँ। भोजन पाओ। अरे। भोंड मन में के सोळो पेरियो इण हारू। हाँ। भोंड गयो वैश्या रे घरे। डबल पथरणो बिछायो। खमा। माथे सादरो बिछायो। अरे। आसण दियो। खमा। लगे बाजोट लगायो। अरे। हमें थाळ परोसियो। हाँ। एक हाथूं भोजन परोसे। अरे। एक हाथूं वैश्या वो पंखी हूँ वाव ढोळावे। भोंड पाव पाव रा कोळिया ले बैठे रे, ओंखों बारे आवे। अरे। देखियो बाई बीच में उठाण दे। हाँ। जेड़े उण वैश्या देखी रे, अजे झड़ लागो कोनी। अरे। गी मकान हूँ बारे। हाँ। पासी आई में। पासी चढ़ी मकान रे डागळे। पासी आई नीची। नीची। भळे जावे बारे। अरे। भळे आवे मों। मों। भोंड के बाई घड़ी मकान रे डागळे चढ़े। अरे। घड़ी बारे जावे, घड़ी मों आवे ने है कहूँ। हाँ। तो के काले म्हारे मनोहर जी उठे संत जीमिया। हाँ। जको मोतियों में भरियो। ओ भोंड के बाई रे रोंग नंबर लाग। हाँ, गलत। के बाया, बे जीमण वाळा कोई सती जतिया। अरे। और जीमण वाळा कोई परिपूर्ण संत। संत हा। जणो मोतियों में भरियो। अन भोंड के बाया, ओपे दो स्टाफ हो। हाँ। हूँ ही थारे ज्यों ही हूँ। अरे। तू अठे मोतियों रो मेरो हो। राखजे मती। अन तू आगी पासी वेन कोई माथूं भाटो तूटन माथे पड़ जावेला। अरे। ऐ थू जात री वेश्या, हूँ जात रो भोंड। भोंड। ऐ थू जात री वेश्या, हूँ जात रो भोंड। भोंड। अरे थारी म्हारी करणी वठे पत्थर पड़ेला। रोंड। रोंड, कोई भाटो तूट पड़ जाए। हाँ। तो महात्मा कहवे, अरे। महाप्रसाद एवं दुर्लभ संत सदाई फल पावे। पावे। महाप्रसाद के इण सत्संग रे भाव ने। भाव ने। आ देवताओं ने मिले कोनी। हाँ। आ मिनख ने ज मिले। अरे। इण वास्ते महात्मा लिखे है, मिनख जन्म री आशा करे देवता। अरे। ऐ महाप्रसाद एवं दुर्लभ संत सदाई फल पावे। पावे। अरे दुष्टी नजर पराई हेरे, वो विरथा ही जलम गमावे। गमावे। अरे भाग ज्यों रे संत ब्राह्मणा आवे। आवे। जिण घर कथा वे नित हर री रिलमिल मंगल गावे। गावे। अरे भाग ज्यों रे संत ब्राह्मणा आवे। ये भाग री बातों। हाँ। लिख्यो भी है। अरे। भागे खेती नीपजे। हाँ। अने भागे दूजे गाय। गाय। अरे बिन भाग परशुराम खाधोड़ो ही गिर जाय। भाग में लिख्योड़ो नी वे। खमा। तो काजू री कतली, समसम, स्पंज, कलाकंद कई खाधोड़ो बेटी उल्टी हो जावे। हाँ। पसावणी क्यों हाथ है? अरे। ये तो भाग री बात हो। हाँ। महात्मा देव ऋषि नारद भगवान है। अरे। विष्णु भगवान खने गया। खमा। और बिराजिया घंटो 2 घंटा हाथा ही कीनी। अरे। अने हाथ जोड़ आदेश लियो के बापजी हमें होरा बेजो। हाँ। हमें जाऊं। जाऊं। लक्ष्मी जी ने हेलो करियो। अरे। किणे? विष्णु भगवान। हाँ। के गा रो गोबर लाओ। अरे। पछे के जठे नारद बैठा नी। हाँ। उठे पोतो लगाओ। जेड़े नारद जी गेट माथे यहाँ पाछा आया। अरे। नारद जी कयो, बापजी आयो जणो तो थे म्हारो आदर सत्कार कियो। हाँ। हमें यो लारूं गोबर हूँ पोता कीकर लगाओ? अरे। कि आया जणो तो थे ब्रह्मा पुत्र हो। अरे। जणो मैं थारो आदर सम्मान कियो। पण थे हो नुगरा। अरे। और नुगरो जठे बे नी उठे बेटो पाप छोड़ जाया करे। हाँ। जणो गोबर हूँ पोतो लगाओ। अरे। नारद जी पड़िया पगे। हाँ। के बापजी तो हूँ करूँ किने करूँ? अरे। भगवान विष्णु कहे रे थू कहे भाग री मूली। हाँ। मृत्यु लोक में म्हे गया तो ही मोने गुरु करनी जरूरत पड़ी। थू तो काई है? अरे। नारद जी के बापजी थे को जगह ने गुरु कर दो। हाँ। भगवान विष्णु है मृत्यु लोक में कोई हेर बतायो, गाम बतायो। अरे। कि उण नगरी में जा। हाँ। पहले दरवाजे जान ऊभो रेजे। अरे। पहलो ही आदमी मिले। हाँ। उणने तू थोरे गुरु कर दीजे। नारद भगवान आया मृत्यु लोक में। अरे। उण हेर रे दरवाजे जान ऊभा रिया। खमा। जड़े कीर मच्छियों री ओडी भरियोड़ो ऊभो। ऊभो। नारद जी कह रे जीव मार मार। अरे। ओडी भरियोड़ी। हाँ। इणने तो गुरु कीकर करो? अरे। पाछा गया। खमा। विष्णु भगवान के नारद गुरु किया? अरे। के बापजी आज तो कोई मिलियो आप। हाँ। के कोई बात नहीं। अरे। काले करना जी। आई जी। दूजे दिन गया, उण हेर रे दूजे गेट जान ऊभा रिया। अरे। दूजे गेट कीर मच्छियों री ओडी भरियोड़ो ऊभो। भगवान नारद के रे बेटो तो काल ही तैयार, आज ही तैयार। तैयार। इणने तो गुरु नी करूं। पाछा गया। अरे। विष्णु भगवान कह्यो, नारद गरु किया? हाँ। के बापजी करूं किने? अरे। कोई मिलियो ही कोनी। हाँ। अन महाराज वांदिया मिल गया होता। अरे। तो ही गरु करता। हाँ। पण बापजी मने तो कोई मिलियो ही कोनी। के कोई बात नहीं। अरे। तू काले कर नादी। हाँ। तीसरे दिन कह्यो, भाई तू गरु कर नादी, खाली हाथे आजे मती। महाराज हनुमानपुरी मिले तो ही कान फूंका दे। हाँ, पाछो मती आजे। तीजे दिन गया। अरे। हेर रे दरवाजे। खमा। अने कीर मस्यों री ओडी भरियोड़ो ऊबो। भगवान तो देखे नारद ने। अरे। कीर देखे नारद ने, भगवान नारद देखे कीर ने। अरे। ओ जाणे मन में ओ अठे क्यों आयो, ओ जाणे ओ अठे क्यों आयो? जेड़े बीजा कीर बैठा गेट माथे ओडियों पादरी कियोड़ी। अरे। उणे के, ए भाई। हाँ। अठे कीकर आयो? अरे। अठे तो मोरी दुकान लागे। लागे। तू केड़ो नवो आयो? हाँ। उणे के रे 3 दिन होया है। अरे। किणी नुगरे रो मुंडो दीठो है। दीठो। आठों नों री मारे ग्राहकी वी नी। अन आज की तो अठे बैन मजूरी करवा दो, टाबर 3 दिन होया भूखो मरे गयो। अरे। भगवान नारद कानो कान हुणियो। खमा। भगवान के रे 3 दिन होया, 3 दिन पहलड़ो ही मुंडो हूँ बताऊं। बताऊं। नुगरे रो इतरो अपराध है। अरे। भगवान नारदे काबू पग पकड़िया कीर रा। अरे। के बापजी मने सेलो बणा दो। हाँ। महाराज के। अरे। की हिंदोण गया मारे मनोहर जी जेड़ा कोई। हाँ। भाई के बापजी। अरे। मारी गरु करणा। करणा। तो उणे मोब रो काम हो। हाँ, पहलो। पहलो काम। अरे। महाराज के भाई कहूँ सामान लावणो पड़ी। हाँ। के भाई काले सुबह थारे घरे मैं आ जाऊं। आ जाऊं। अरे। हमें सुबह महाराज गया उणे घरे। घरे। उणे कह्यो, बापजी, हूँ तो मारे कई हमजूं कोनी। हाँ। मारे है बापजी मोब रो काम। अरे। गरु करणा वे तो हेंगों री मोब रो ज वे। हाँ। वो के बापजी गरु करे कीकर? अरे। महाराज के करे बळे कीकर, हूँ बोलूं ज्यों थारे हुणनो। बोलणो। अरे। महाराज के बैठ नीसो। खमा। का वो ही के बैठ नीसो। अरे। महाराज के होमें बोले। हाँ। वो ही के होमें बोले। अरे। महाराज थाकोड़ा मार ज्यों महाराज ने आई री। री। महाराज मेली उणे थाप। थाप। वो भाई साहब ज्यों शरीर में हावळो। अरे। मेली महाराज रे ऊंधे हाथ री थाप, तीन गट्टा खाधा महाराज। अरे। बे गयो छाती माथे। हाँ। उणे देखी भाई गरु इयां ही हुए। अरे। जेड़े उणो छोकरो आयो के माँ, माँ, मारे काको किते? हाँ। के वे देख ले गरु करे। अरे। तो के मारे काको एकला एकला गरु करे, मेरे ही गरु करणा। हाँ, करणा। वो के इणे तो तू छाती माथे आगू होण दे, हा काट दे। अरे। यूं नहीं गरु है। महात्मा लिखियो है। अरे। कि रामानंद मिलिया गुरु पूरा, दिया सब टकसाळा। साळा। अरे कहत कबीर सुणो भाई संतों, मिट गया घोर अंधेरा। अरे गुरु बिन घोर अंधेरा संतों, गुरु बिन घोर अंधेरा। अंधेरा। अरे बिना दीपक मंदरियो सूनो, नहीं वस्तु का वेरा। एक बार बड़े प्रेम सूं जय करो। अन जय बोलणे में इतरो फायदो। हाँ। पहलो फायदो तो है। अरे। भगवान री सत्संग में जान जय बोलो। हाँ। तो जिभिया है नी। अरे। अब पवित्र हो जावे। खमा। पण कई पूछे बापजी, जीभ मैली केणूं हो, सा न कॉफी पियो जणो? अरे। जके नी वे। तो? दिन हेंग भाई सेणो जबोन माथे राखो। अरे। वो एड़ो न, वो एड़ो न, जणो जीभ मैली हो जावे। और सत्संग में जान जय परी बोलो तो जिभिया पवित्र हो जावे। और कई फायदा। हाँ। एक जय बोलणे ऊंट रो जमारो टल जावे। अरे। नहीं तो घरे धणी ब्यार का ऊंट बणा दिया। हाँ। तो घरो धणी मुहरी तोणे करे जय। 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 हाँ। ऊंट तो पछे अरड़ाटा करे। अरे। जय थोड़ी बोली। हाँ, बोलीजे कोनी। अने जितरी भों जय री आवाज जावे। अरे। इतरी भों पाप नेड़ो ऊभो रे कोनी। नाभि ऊं अगर जय री आवाज निकले। हाँ। तो आप जणो आप तो पाप करो कोनी। अरे। मारे धोळी देवी रे दरबार में बिराजियोड़ा। हाँ। आप तो पाप नी करो। अरे। पण पाप अणजोण में चढ़े। चढ़े। हालो जणो पगों नीचे कीड़ियों आवे। कीड़ियों टाळे टाळे थोड़ी पो। हाँ, बेईजे कोनी। कीड़ी तो पग नीचे आई जणो मरी। एड़ो अणजोण में पाप चढ़ जावे। अरे। अन सत्संग में जान बड़े प्रेम हूँ जय परी बोलो। खमा। तो वो पाप झड़ जावे। झड़न जावे कठे? हाँ। बीजो कठे को जावे? पाड़े झेरो लेतो वे। अरे। मुंडे हूँ जय नहीं बोले। हाँ। उणे मों बड़ जावे हेड हप दोनी है। हाँ, इण वास्ते सबों पीछे तक विराजी, सभी हूँ निवेदन, माताओं बहनों निवेदन, बढ़िया जोरदार जयकारो। बोल श्री धोळी देवी माता की, बोल वस्ती नगर की, जम्बेश्वर भगवान की, जैतेश्वर भगवान की, पीपे जी महाराज की, राजाराम जी महाराज की, खेताराम जी महाराज की, बोल निष्कलंक भगवान की। तो प्रेम सोनो थोड़ी रे। अरे। और प्रेम आप केणु मिलो न जणो आंखों आंखों मिलावण। खमा। पछे रोमा सोमा करणा। अरे। आंखों रे भाव आपणे ठा पड़ जाए। हाँ। चेहरे हूँ ठा पड़ी भाई राजी है कि नी, आंखों बळे ऊपर। अरे। ठा को पड़े? हाँ, पड़ीजे। घणो आदर, घणो मोन, घणो नैणों में नेह। नेह। अरे उण घर भलां ही जाविये, पत्थरों बरसे मेह। नहीं आदर, नहीं मोन, नहीं नैणों में नेह। नेह। अरे उण घर कबू न जावणो, भले कंसन बरसे मेह। पर घर पग नहीं मेलणो, बिना मोन मनवार। मनवार। अरे इंदन आवे देखने, वो सिंगल रो सत्कार। सत्कार। अरे। अने प्रेम है, ओ ये बात है, जणो तीन जगह रे। एक तो रे आंखों में, अने ज्ञानी पुरुष उन्हें पूछजो, भगवान रो जेके वासो है, अरे। जागृत अवस्था में वो नैण में रह्या करे। हाँ। और ऊंग लो नी, अरे। नींद, जणो भगवान रो वासो वे कंठ कमल में। अरे। और प्रेम रही पहलो आंखों में। खमा। दूजो रही होठों माथे। अरे। और तीजो रही हृदय में। हृदय में। हाँ। प्रेम तो हृदय वालो सही। अरे। होठों वालो प्रेम तो इतो ही होय। हाँ। मिळीन फीका फीका दांत काढीन पलकारीन होठन के आओ महाराज, हमके तो 12 महीना होया मळिया कोनी। अरे। अने बेटो पेट में जाणी महाराज ने कोरोना होयो ही कोनी। हाँ, जीवता बैठा जे। जीवता बैठा, एक दो जागणपति आवती। अरे। अरे मुंडे घणा मिठियास, दिल भीतर खोटा घड़े। घड़े। हैं, मुंडे घणा मिठियास वे, दिल भीतर खोटा घड़े। घड़े। और ज्योंरा खाना होसी खराब, राम कसेड़ी राजिया। तो के पांच विषय रा कर दो कोयला। अरे। अन अगम निगम फूंक मारी। मारी। पांच विषय रा करो कोयला, अगम निगम फूंक मारी। अरे। अरे ममता जोगण है, इन्हें मई कर डारो तो हो जावे टिकटों री त्यारी। त्यारी। अरे वारी है संतों ने बलियारी। पांच विषय। खमा। एक विषय हूँ जीव कासो वे। अरे। उन्हें मौत खाणी पड़े। हाँ। मृग है। अरे। ध्वनि रो प्यासो वे। खमा। उना कोन कब्जे में नी वे। अरे। जणो शिकारी जाई हिमाड़े में। हाँ। बर्तन में कोई काकरा घाती। अरे। अन हलाई। हाँ। काकरा बाजी जणो वो आवाज सुण मिर्गो मगन हो जाए। अरे। बीजे पाड़े शिकारी तैयार ही ऊभो होय, मेली जको खत्म। अरे। एक विषय हूँ कासो होवे मिर्गो। हाँ। भंवरो सुगंध रो प्यासो होवे। अरे। उनो नाक कब्जे में नी वे। खमा। जणो उन्हें मौत खाणी पड़े। मच्छी रस री प्यासी वे। अरे। उनी जीभ कब्जे में नी वे। हाँ। जणो उन्हें मौत खाणी पड़े। और महात्मा लिखे है पतंग है। अरे। रूप रो प्यासो है। खमा। उनी आंख कब्जे में कोनी। अरे। जणो उन्हें मौत खाणी पड़े। अली गज मीन मृग पतंग एक एक रस की आस। आस। अली गज मीन मृग पतंग एक एक रस की आस। आस। अरे कहो प्रभु कैसे भजें एक जीव रिपु पांच। रिपु के दुश्मन ने। अरे। अन ए दुश्मन पांच ही ओपरे माथे लागू है। अन आठ प्रकार रो मिनख रे मों घमंड है। अरे। कतरो? आठ प्रकार रो। पहलो घमंड है विद्या रो घमंड। अरे। ऊंची पढ़ाई पूरी करे। हाँ। का मारे ज्यों दो बात हीख जावे। अरे। जणो जाणे पछे मारे जेड़ो कोई है ही कोनी। और दूसरो घमंड है मिनख में जवानी रो घमंड। अरे। आ तो चार दिन री चांदनी फेर अंधारी रात। और तीसरो घमंड है मिनख में जाति रो घमंड। अरे। और चौथो घमंड है मिनख में पैसे रो घमंड। खमा। और पांचवो घमंड है मिनख रे मों प्रभुता रो घमंड। अरे। कि मारे समाज में हूँ पंच हूँ। हाँ। हूँ जाऊं जदे पंचायती वे। अरे। नी तो नी खूणो खाली रे। अन ओपरे नोकियोड़ो समाज में लूण पड़े। हाँ। अन अपने टाळ पोंदड़ो ही हाले नी। यो नी टाए ओपे नी होता तो पोंदड़ा कुण हलावता? हाँ। अन परा जाओ जणो कुण हलाए? अरे। अरे छठो घमंड है मिनख में सुंदरता रो घमंड है। अरे। और हातवों घमंड है मिनख में कुल रो घमंड है। हाँ। और आठवों घमंड है वो मिनख में नशे रो घमंड है। अरे। के विद्या जोबन जाति धन प्रभुता सुंदर रूप। रूप। अरे कुल मदिरा अष्ट तजे थारी महिमा बढ़े अनूप। तो 8 अन 5 13। अन चार प्रकार रो मिनख में बळ है। अरे। एक तो आपरो बळ। हाँ। कि मारे मों इतरो गाढ़ है। अरे। 50 जणा होमे आवे तो जवाब दूं कोनी। अन एक पैसे रो ही बळ वे। अरे। एक तपस्या रो ही बळ वे। हाँ। एड़ी तपस्या कीधोड़ी। अरे। फलाने ने हुड़कली करन उड़ा दो। हाँ। अन एक भायों रो ही बळ वे। अरे। ए चार बळ है मिनख में। खमा। अन ए आगा नी वे जेड़े रामजी हूँ मिलनो मुश्किल है। अरे आप देखो हाथी मगरमच्छ युद्ध लड़ता रहा। हाँ। और हाथी रा सारा बळ टूटा। अरे। तिल एक सूंड बारे रही। रही। अन आधो नाम कयो भगवान रो। हाँ। रा। मों तो कहणो रह्यो। अरे। भगवान विष्णु पैदल दौड़िया। हाँ। गरुड़ ने कह्यो, तू मने नीसो उतार। अरे। थारी स्पीड बहुत ही अरे धीरे है। अने मारे भगत ने खत्म कर दई। दौड़िया पैदल। हाँ। और आगे हूँ चक्कर हलायो। अरे। और मगरमच्छ रो माथो काट दियो, हाथी रो फन तोड़ा दियो। अरे। जेड़े हाथी रे खने बळ हो, जेड़े राम जी नेड़ा आया नी। तो अपने खने जेड़े अपनो बळ है, अपनो गाढ़ है, जेड़े राम जी नेड़ा आवे नी। अपबल तपबल बहुबल चौथा बल है दान। दान। अरे होय निर्बला पुकारे राम ने, जदे आवे आधे नाम। ए 4 ने 13 वे किता? 17। ए 17 सोर शरीर रे डोळे फरे। अरे। अन हात है हुक। हाँ। पहलो सुख है निरोगी काया। दूजो सुख है घर में माया। रिपिया तो घणी वे। हाँ। पण आ देह हाजी नी वे। अरे। शरीर में बीमारी परी लागे। हाँ। अरे डाढ़ दूखणी आवे नी। अरे। पाणी पीणो ही हाथ कोनी। हाँ। ठंडिया पड़े मार बाप सो। आकरो लागे कोनी। हाँ, क्योंकि डाढ़ों में कोसरान पड़े नी। अरे। पछे कोन दूखणो आवे, आंख दूखणी आवे तो पछे पाणी पीणोड़ो ही हकरो लागे नी। पछे रिपिया कहूँ काम रा। अरे। पहलो सुख निरोगी काया। काया। दूजो सुख घर में माया। अन तीजो सुख वसना सुत नारी। अन चौथो सुख पुत्र आज्ञाकारी। अन पांचवो सुख पाड़ोसी परमेश्वर जोड़े। छठो सुख राज में वासो। अन हातवो सुख है वैकुंठम वासो। या सरपंच और होके देख लो। हाँ। राज में वासो, हात ही हुके नी। हाँ। कोई भागशाली वे जके रे वे। अरे। तो हात हुके तो हात बात दुखी है। हाँ। हुकन दुख दोई जोड़ो है। भाई है भाई। अरे। पहलो दुख हाथ में होको। होको। दूजो दुख परायो जोको। जोको। तीजो दुख फळे आगो झाड़। झाड़। चौथो दुख पराई राड़। राड़। पांचवो दुख पुत्र वे जुआ। जुआ। छठो दुख फळे आगे कुआ। कुआ। अन हातो दुख है नार कुलक्षणा। नार। ए हात दुख। अरे। अन हात ही हुक। अन ए शरीर ए डोली फरे न सोर। अरे। ए आगा नी वे नी। हाँ। जेड़े पछे आ हेठों वाली बात। अरे। हेठों रे घर में रात रो बड़ियो शोर। शोर। हेठ तो पुराणी टाइम पढ़िया लिखिया होता। हाँ। हेठे देखी रे शोर मो आयो। अरे। अन हमें उठन गया। हाँ। तो बेटो कनुरे में देन जातो रही। हेठे हूते हूते स्कीम करी। हाँ। हेठोणी ने हेलो करी। अरे। अशोक री मम्मी। हाँ। का वा हेठोणी जागी। अरे। के रात रो जको कीकर? कीकर? के जके कहूं दिन रो होने वाली बींटी दी थी न गोंठवा हारू। हाँ। कठ मेली? अरे। तो के रात रो बींटी ने काई करो, कोई बाड़ कोंटो होने हू जाओ। अरे। के कह तो खरो मेली कठे, मन नींद को आवे। आवे नी। हेठोणी उंवर लारे आड़े मोड़ा क्यों हुए? अरे। हेठोणी विचार करे, हेठ रात रो बींटियों री बातों करे। हाँ। इनो मतलब बात कोई बीजी है। हेठोणी के बींटी तो गोंठते गोंठते अधबीटी रह गई। अरे। पाणी रो पड़ींडो है नी। हाँ। कोरकी मटकी मेलियोड़ी पड़ी नी। अरे। उठे मेली थी, उठे ही पड़ी, थे तो बोला बोला हू जाओ। सोर कोनो कोन हुणियो। अरे। सोर विचार कियो। हाँ। मो जाऊं। अरे। तजोरियों रे ताला तोड़। तोड़ो। धन मिले कि नी मिले? अरे। नी तो नी सतो ही 35-40 हजार रो धन मटकी कने पड़ियो। पड़ियो। सोर गयो मटकी रे कने। अरे। गर्मी रो मौसम है नी। हाँ। कोरी मटकियों जमे घणे। अरे। ठंडोळ आयु बीसू बैठो मटकी रे तळी कने, ओटो एड़ो पीळो रोळ जाण होने री बींटी पड़ी। अरे। वो कवि कहन, हेम बरण पासो रह करड़ केसरी जोण। जोण। हेम बरण पासो रह करड़ केसरी जोण। जोण। डंक सारंग ज्यूं देत है सुरता करो विचार। अन बीसू रे बीस में काळो टकलो वे न। हाँ। सोर विचार कियो कोई शनि महाराज री राशि रो नख फिट कियोड़ो। कियोड़ो। भाई नीलम बीड़ियोड़ो। अरे। जानी बींटी री भोळावे घालियो हाथ। हाथ। बीसू सेंटो। हाँ। का सोर के उर्र। हाँ। हेठ के क्यों मारे ढीली होती तो घंटा दीनी, थारे कहूं काठी वे। अरे। काठी वे सटूड़ी आंगली में पैर दे। हाँ। हेठ तो होशियार वे। अरे। अन सोर तो है, सरपंच हेठों घर जावे, ऊपर घर कम करे। अरे। एक दिन सोर गयो भळे कोई हेठों रे घरे। घरे। अन हेठ हूता हूता फेर पाड़ो फेरियो। फेरियो। सोर देखियो रे घरो तो नी जागतो। हाँ। जान कोई है पीलर रे ओळो लेन ऊभो रियो। अरे आपे। आपे। अरे। हेठ देखियो, हेठ हूता हूता हेठोणी ने के घीघेरी दा। हाँ। के हाँ। अरे। के दन रो पर गोंठवा आई न कपड़े री। अरे। इचलकरंजी हूँ। हाँ। भिमंडी हूँ। अरे। बॉम्बे हूँ। हाँ, भीलवाड़ा हूँ। भीलवाड़े हूँ। अरे। हाँ, कपड़ो कम घणो आवे। आवे। एक गोंठ खोल कपड़े दे, नाप करो एक ताके रो। अरे। तो के रात रो कोई मीटर नी, गज नी, काणो मापो? हाँ। के माप कीधोड़ो। अरे। ओ पीलर बणायोड़ो न मकान में। हाँ। इने ओळे दोळे एक सकारो लगाओ जणो कपड़ो वे बराबर 6 मीटर। अरे। ये तो एके पाड़े हेठोणी ने झलायो कपड़े ताको। अरे। अने पछे हेठ दोळी फरणा हरू विया। फरणा हरू हुआ। अरे। अने 150 मीटर ताको। हाँ, मोटो घणो वे। ते जणो पूरो सोर ने बोंद। अरे। अने हेठ हेठोणी पाछा हूता। अरे। अने हेठ हूता हूता हेठोणी ने के। हाँ। घीघेरदा। हाँ। ओ घीघेरदा। हाँ। काले हूँ दुकानो बंद करो। तो कऊँ करो? अरे। सोरियों करो, सोरियों। हाँ, हमें। सोरियों। हेठोणी कयो, सोरियों करो जणो थारो बाप कोई नाक बाढ़ दे। अरे। हेठ के बाढ़े जणो ते ऊभा ने खंबे रे बोंदी वळे इयों रे तो कोनी को बाढ़े। हाँ। क्योंकि हेठ होशियार घणा वे। अरे। तो महात्मा लिखे, खमा। ए सोर आगा नी वे जड़े राम जी मिलनो मुश्किल है। और मिनख है भागशाली है। अरे। जके रे हाथ हुक। हाँ। एक भाई कोई है जको देखो हाथ ही हुक उने। अरे। कोई बात री कमी है नी। भगवान बूढ़े ब्राह्मण नो वेश धारण कियो। अरे। भगवान ने सूर्य अस्त होयो न उणो रे घरे गया। अरे। बढ़िया आदर सत्कार कियो। खमा। भोजन जिमायो। अरे। और अर्धू बरा अरे जागो मारो भाग, ए गुरुजी घर आया। ए। जागो म्हारो भाग, गुरुजी घर आया। ए ज्ञान री बाळ देवर लाया हाथी रे लो। ए ज्ञान री बाळ देवर लाया ए लो। आज म्हारो भाग, ए गुरुजी घर आया। अरे जागो म्हारो भाग, गुरुजी घर आया रे। जागो म्हारो भाग, गुरुजी घर आया रे। अरे पैसो नी लेवे गुरुजी, बिना पैसे देवे। ए पैसो नी लेवे गुरुजी, बिना पैसे देवे रे। पैसो नी लेवे गुरुजी, बिना पैसे देवे। अरे पैसो न लेवे गुरुजी, बिना पैसे देवे रे। ए सपने देवे एकण सारा जी रे लो। ए सपने देवे एकण सारा ए लो। आज म्हारो भाग, ये गुरुजी घर आया। अरे जागो म्हारो भाग, गुरुजी घर आया रे। ए ज्ञान री माळ देवर लाया जी रे लो। ए तो ज्ञान री माळ देवर लाया ए लो। जागो म्हारो भाग, ये गुरुजी घर आया। ए जागो म्हारो भाग, गुरुजी घर आया ओ। रे हीरा, संतों रा घर भरिया। ए आळसिया यूं ही रह गया रे लो। ए तो आळसिया जागो म्हारो भाग, ए गुरुजी घर आया। ए तो ज्ञान री बाळद भर लाया ए लो। तो हीरा री बाळद भर लाया ए लो। आज म्हारो भाग, ए गुरुजी घर आया। ए जागो म्हारो भाग, गुरुजी घर आया ओ। के केवे मोजिया, ए पूरा रे गुर पाया। ए केवे मौजूराम, पूरा गुर पाया रे। आ केवे मौजीराम, ए पूरा रे